ओहो, सारे दिन लागी रह मेरी बेटी ते तागे मणिये करना है। हाँ माँ। हाय, यो तो चोखा काम सीख लिया तने। माँ, खाली बैठी फिर के करूँ? हाँ, इसका बने के गा पाछे? इसका माँ मफलर बनाऊंगी। हैं? मफलर। वो क्यां के लागे से? ये छोरी गल में गेरी कोनी हांड्या करें। ए, यो गुलीबंद बोल्या करते हम तो पहली। हाँ, वो ही के? हाँ, वो ही। अच्छा, ये। अर तू ओढ़ेगी फिर? और? सुथरी लागेगी मेरी बेटी। माँ, इसी बात क्यों करें? एक तेरे खातर ही बना दूंगी, तू भी ओढ़ लिए। हाँ, ठीक से बेटी, मेरी खातर भी बना दिए। और तन्ने अच्छा लगे ना, उसी तरह कर लिया कर, ठीक से ना? और तेरे घेटी में आराम हो गया के? ना माँ, इबे कड़े आराम हो गया। पानी पीने में भी दिक्कत आवे, दर्द हो रहा है। बेटी, तू के खुरी करे थी? तन्ने आप उल्टलिए काम चाहिए, बता, कड़े टेटुआ बिछा हुआ है से। तो माँ, मन्ने के बेरा था? यो के खेल था? वो तो सहे इसी तरह सी सहे, और तू भी उसे वर्गी होगी। घेटी आगे अड़ाई से, बता ले, एडी अड़ावा रे, ठोडी के ऊपर उसका न्यू पट्टा। माँ, मन्ने कही थी, मैं तो किलकी मारूं थी, बोल तो पाटे कोनी। हाँ। और किलकी मारेगी, उन सोची कोन दर्द कोनी हुंदा इसका। बता, तेरा के बिगड़ा, आराम तो जान भी ना बेटी के। एक तो म्हारे लाडो कोडो बेटी है तू। हैं, तेरा यो टेटुआ बीचे मार करा रो खेल खेल में, हैं? बावली, दाऊ रहा करे, ऐसा खेल ना खेल्या करो, ये घेटी बीचना। हाय। देखिए माँ। तो सुथरे सुथरे फूल से बनाओ, क्यूकर बनाओ ये न्यू? हाँ माँ, ये माँ दो दो सिलाई में तो काढूं। हैं? हाँ। मैं तो बण्या पाछे देखूंगी। हाँ, कोई ना। इसमें और रंग कोनी घाले के, यो ही रंग होगा? इसमें माँ घणे रंग हो गए, गुलाबी हो गया, हाँ। एक यो हरा हो गया, धोला हो गया। आपे, आपे। आपे, आपे इसे रंगना इसमें भी कोन पड़े। हाँ, रंगना भी कोन पड़े। हाँ, कितना बड़ा बनेगा यो? यो माँ, इतना बड़ा बनेगा, चाहे काना पर ढक लो, चाहे गल में घेर लो, सुथरा लागेगा। और मन्ने भाई ते मोटी ऊन मंगाई थी और पतली लिया है, इसमें बार लागेगी। जब वो मोटली तो मैं जल्दी ही कर दूँ। हाँ, एक दिन में रगड़ दे यार, तू तो बेरा है मन, तेरे हाथ तो तावले तावले चाल ले से। बनानिया ने भी चाले पाड़ दिए, देख के बनाई से। और माँ। और क्यूकर रंगी से। बेरा कोन भाई के के देख के मरना होगा। और ठीक से, मैं तो बालक पढ़े लिखे हो गया, हम तो कदे स्कूल में घाले कोनी, पूंजड़ मरोड़े भैंस्यां के और गायां के। और इयो इयो करी जा, डे, डे, डे। बता ले, हम ही इब मार दे तो हम भी देखा नहीं दड़ का काम करके। माँ, यो तो पुराना ही काम है, यो के इब थोड़ी ना है। ना, ये पहली वो, ये ओढ़नी कोनी होंदे के? हाँ। अणक न्यू सुई सी करया करदी, मन्ने तो बालन जोगी वो भी कोई सीखे न कदे। सही करया माँ, क्यों आँख खराब करी? आँख के सुथरा तो लागे सीख न्यू हार तो फिर कोनी। तो माँ, तुमने सीखने की जरूरत है, तो मन्ने सीख लिया। हाँ, ठीक बात से बेटी। इब न्यू से ने, तेरे मान में हूँ ने, तो मैं भी बना बना के नए नए पहरूं और कोई टोपा बनाऊं और कोई जराब बनाऊं और ये मन की मन में जागी बेटा मेरे तो। ना माँ, न्यू ना करे। तन्ने किमें सीखना हो तो मेरे कन सीख लिए। इब के सीखूंगी, इब तो सीखूंगी, अगले घर जाना। बुढ़लिया ने बूझूंगी क्यूकर जाया करे से, हैं? ना माँ, ऐसी बात ना करे। और इब तो वे हो लिए दिन पूरे, इब तो आगे माँ का जामांगे ने, जद सीखांगे भाई, कवांगे किसे बढ़िया बढ़िया जन्म दियो हमने। अच्छा। सीखांगे। तो माँ न्यू कहने तक जन्म मिल जाएगा उड़े? और? अच्छा। मिल जाएगा, न्यू कह धर्मराज सबकी मानना है। धर्मराज देखूंगी, उससे बतलाऊंगी, बावली बेटी। ठीक से माँ। यो और करिए तो, यो के लिकड़िया है देख। कर दूंगी माँ। झूला हा। हाँ, भूंडा लागेगा यो। और सुथरा लागे तो सारे पाड़ी के अंदर यहाँ भी। कोनी है? और? हाय। हाँ माँ। वो तेरी भाभी कड़े गई? सावण वाली है थोड़ी सी। भीतर ही थी माँ। और गोबर का, तेरी काकी के करे है? चाय बनाओ थी बे। ठीक से। कह थी मन्ने एक कप बनाऊं के, मखा बना लियो। हाँ, बना लियो। और? सर दुखे सा तो के हो गया मेरा ने? क्या था माँ? ए, या ठंड से ने सिर है मन्ने। अच्छा। अरे वो मुड़ चली गई बिना ओढ़े पहरे, मैं आप बावड़ी सूं। माँ, तन बेरा कोनी के, मिनट में गुच हो जा है। मैं शानू आई। ए, हूँ संतोष का बस की बात कोनी डांगर आली। क्यों तो मोटी होरी आप भैंस वर्गी। और मैं फिर भी कर लूं। कोई बात नहीं, तेरी बात की होगी, शायद काकी। हैं? तू वहाँ मन्ने माँ कह, तू काकी कहा कर। और के? आप ठीक से माँ। और अपना रंग भी मिले। देख, ये लत्ते भी ना सूखे हैं। मैं तो न्यू सोचू थी, आज गुदड़ गाबे ने घाम में गेर दूं, घाम चोखा लिकड़ रहा है। जीता, के करे बेटा? मैं सारे टोह के आई सूं, तू उरे छात पे है। ए काकी, किम्मे ना करती, मैंने सोचू थी, देखिए, आज तो जोर का घाम लिकड़ेगा, और लत्या ना घाम में गेर दूं, जो सोड़ साड़ है, उनमें महक भी हो रही है। चलो, ठीक करया यो काम तो। मैं तन बेरा है, वा तेरी माँ, वा न्यू कह है, चाय बना के दे दे। मैं मनजीता न टोह के ल्याऊं सूं, घेर का करके आई थी, और सारा भीतर ने देख ली, रुक्के भी मारे, तने सुने भी कोन्या। हाय काकी, सुणिए कोना मन्नै तो, जै सुण जाए तो चाह तो मैं बणा ही दूं ए। अर बात सुण मेरी, वा तेरी बुआ भी आण लाग रही सै, अर उसका तन्नै बेरा ही है ना, आंदे ही पूरा घर सर पै उठा लेगी। काकी, ठीक सै, आ जाण दो बुआ नै, बुआ के आए तै घर में रौनक हो जा है। हे, रौनक आली तो देखी जा, पर उसका तन्नै बेरा नहीं है, हर चीज में ना नुकर काढेगी। जे साग बणा के धर दिया तो नू कहेगा, "ले, इसमें नमक ज्यादा है, मिर्च कम गेर दी तमनै।" अर जे मिर्च थोड़ी सी तेज होगी तो नू कहेगी, "मेरे तो मुंह जळै है, तम तो नू चाहती कोनी, मैं रोटी खा ल्यूं।" काकी, एक बात बता, बेटी तो पीहर में आके नखरे दिखा सकै है, तो वा भी दिखा ले है, इब बहू तो दिखाण कोना देवै। या बात भी ठीक कहण लाग रही सै। चलो ले, जो भी है देखी जाएगी। अर नू बता, वो अमीन कित जा रहा है? काकी, बाहर नै जा रहा होगा, मन्नै तो ना देख्या है। ए, वो तेरी बुआ का फोन आया था, अर नू कह था, अमीन नै घाल दिए, मन्नै ले आओगा। अर आंदे ही वा देखिए इतनी सुणावेगी। काकी, तम चिंता ना करो, मैं फोन कर दूंगी, ले आवेंगे। हाँ, तो फोन आ लिया, वा तो अड्डे पे बाट देखण लाग रही सै। हैं? हाँ। फिर तो बुआ आवेगी छो में, देख लियो छे, पक्की बात है। छो में? अरे वाह, 2 मिनट बाट भी ना देख सकती खड़ी होके, वा तो बैग नै ठा के भाज लेगी। तो फिर दूर कितनाक सै, 5 मिनट भी सारे लागे कोन्या। पर नू सै ना, उसका तो नू हो जाएगी, छोरा घर नै था, छोरा नै फोन कोन्या उठाया, भाई था, भाई नै फोन कोन्या उठाया। और उनका छोरा इसा है कि ईब बेशक घर नै कोनी, पर पहुंचेगी ना इतने वो भी घर नै। घर नै आ लेगा, सारा उलाहणा अपणे पै आ जाएगा। नू कह, तमनै कोन्या बताई, तमनै कोनी घाल्या, बस तमनै तो मेरी कदर ए कोन्या। बता दी ना, उसके नखरे कोन्या सामड़ै, मन्नै तो बेरा है, तू तो इब आई सै ब्याह ते आके। कोई ना काकी, उसके नखरे करण के दिन सै, और आप ही ओटांगे तो कर लेगी। चलो कोई बात ना। अर रोटी सब्जी बणा ली थी के? हाँ, रोटी सब्जी तो मन्नै बणा राखी है, खा लो। मन्नै तो बाजरे की रोटी बणाई थी और मेरे तो नू याद ना रही कि बुआ ना खावै। हे बेटा, सारे आज तो उलाहण आले काम हो रहे सैं, मन्नै बेरा है, आज तो सारां की खा क्लास तो लेवे, पर जे गरम रोटियां पे घी धरया होए तो फिर तो बाजरे की रोटियां छोड़े भी कोनी बुआ। बेटा, तन्नै बेरा तो सही, अपणा टाइम इब अलग सै अर पीछे आला और था किमे। ये तो बाजरे की रोटी मन्नै तो अच्छी भी कोनी लागती नै। अर वे तो तन्नै बेरा है, दो दो तीन तीन रोटी खा ले हैं, दूध का गिलास हो, बाजरे की रोटी अर ऊपर टिंडी घी धर के दे दियो, बेरा ही कोन्या लागै नै। या तो सही काकी, मन्नै भी बढ़िया ना लागे। बाजरे की खिचड़ी बेशक खा लूं, रोटियां में कती स्वाद कोनी आता। मैं जिब ब्याही आई थी ना, जिब नई नई बाजरे की कह दिया करते, जाडे जाडे तो बाजरे की ही चालै है, मन्नै कोनी अच्छी लाग्या करती, मैं तो अपणी दो रोटी कणक आली पो के खाया करदी। हाँ, इब काका देख लो नै, रोज नू कहेगा, "भाई बाजरे की रोटी बणा लियो, भाई बाजरे की रोटी बणा लियो।" ठीक सै, ले मैं भी तेरे धोरै उरै आके खड़ी होगी नै, वा जीजी रोले करेगी, नू कहेगी, "उसनै मंजीता नै बुलाण भेजी थी, वा भी उड़ै जाके घर बणा लिया।" चलो, मैं भी चाय बणा दूं थारे खातर। ये लत्ते सूखे ना है। कोई ना, ये सूखे उतार ले जाऊंगी। मैं उतार ले जाऊंगी, तू और काम देख लिए। चल, आजा। हाय। भाई, राम राम। राम राम भाई, ठीक सै? बढ़िया भाई। और सारे ठीक ठाक नै? बढ़िया भाई, सारे ठीक ठाक। छोड़ के आई। बढ़िया। कित जाओ भाई? मैं एक बार खेत में जाके आऊंगा भाई। अच्छा। हाँ, कर तो रही थी वा बुढ़िया जिक्रा, बोले बुआ आओगी आज। मैं ठीक सै भाई। हाँ भाई, मन्नै फोन करया था, मैं कई दिन हो गए घरां जाए, ले जा आऊं। ना, बढ़िया करया, नू मिलता जुलता रहे तो ही बढ़िया है, राजी खुशी का बेरा पटी जाए। भाई, तू तो बेरा लेंदा ना। भाई, इतने काम रह, कदे खेत में, कदे घर, तन्नै बेरा है। कम से कम बाहण नै तो याद करे सका भाई, मेरा भतीजा ही चोखा हो, मन्नै याद तो कर ले है। याद तो देख सारी हाण रहो है इसे, ये बस लिकड़िया ही ना जांदा घर तै। ना भाई, किमे बार तुहार नू कहा कर, आंता रहा कर, मेरा भतीजा नै भेज दे है तू। के करां तुम्हारे जाओ, किमे सर्दी का काम हो गया, मेरे को लिकड़िया जा। और फिर लुगाई पताई भी नू कह दे, कई दिन हो गए तेरा भाई आया ना, दिखता है ना। ये पहले देख, बालक नहीं थे ना जाण जोगे, जिब आया करता नै। आया करता भाई। हैं? आधी रात नू कह देंदे, "यो काम सै भाई," तो ही भाज्या जांदा। हैं? भाज्या जा करता जब तो भाई, बात अपणा भाई तो भाई हो। तो ये तो बालक हो गया, आण जाण जोगे, आप जाई जा है। ठीक है। हैं? और किमे सर्दी में कोनी लिकड़िया जांदा नै, सारे हाथ पांव दुखण लाग ज्या। हाँ, फिर दवाई पाणी ले ले भाई, हाथ दुखण लाग। दवाई पाणी के काणे चालूं, मोर के मेरे की हिम्मत रह रही है चालण की। भाई, आजकल चाल ले रही है बीमारी तो हाथ पां की तो, और वही बात है, बदलता मौसम हो रहा है। और मखा इब ले खेत में जाऊं एक बार, एक किल्टा हो सूखा रह रहा, पाणी दुआणा उसमें। अच्छा। गेहूं हो रहे हैं थोड़े चोखे, वो सूखण लाग रहे हैं। ठीक सै भाई, फिर नदी नादी आ रही के? नदी आ गई, साए लाग गए हैं। कोनी। अच्छा। नदी आला तो कोनी, कदे आओ और कदे टाल हो जाए, ट्यूब लगा रखे, उस तै लगा के आणा पड़ेगा। ठीक सै भाई। और सारे ठीक सैं ना? और छोरा के करे, पढ़ै है कि नहीं, दाऊं सुते डाल? पढ़ाई कर रहा भाई, ठीक तो, इब ती तो। ठीक सै भाई, उसनै समझा समझू के रख्या कर। भाई, नू कहा करे, इब ती तो क्या में चाल रहा है, देख आगे कंदे नहीं। नू है भाई, गलत संगत में नहीं बैठे हाले। काम ठीक हो। है, के नाम लिया करी, तो ठीक ही चाल रहा है, और आगे भाई उनके करम, और किमे मेरे करम भाई। भाई, करम तो ले मालिक, हाँ। जो लिख दे, वो लिखे दे। फिर नू आप जो हिसाब किताब तो करो, तब करा, किमे भी अच्छे बुरे, तो अपणा हाथ में हो। हाँ, या तो है भाई, आप ही बात पर कब ध्यान ना देवांगे तो बिगड़ेंगे। बिगड़ेंगे। तो ठीक सै भाई, चाय पाणी पी ले। ठीक है भाई। और तेरी बाट देखण लाग रहा था, मैं बस घर आया, थोड़ी देर लगाऊंगा। हाँ, तो जल्दी करके आ जाइए भाई। ठीक सै भाई। और ठीक है। धरूं गोदी में? क्या हो गया? मन्ने दे फोन। किससे बात करे थी? किससे बात करूँ थी? हाँ, तन्ने बूझूं हूँ। किसे ते ना? यो फोन रहा, देख ले किससे बात। सच्ची सच्ची बता दे। सच्ची बताऊं मैं? के कर दिया मैंने? यो रहा फोन तो देख ले। जैसे कि मैं छेड़ा ही कोन्या मैंने। मैं तन्ने साबत घर में टोहया। तैं छात पे बैठी सै। मैं सारा काम करके जिब आराम तै बैठी थी। काम अर तैं? हाँ। ये सूरज उल्टा नुए लिकड़ रहा आज। मैं वो एक नया काम छेड़ा मैंने, वो बनाऊं थी मैं मफलर। और बना दिया? ना, आधा में रह गया। फिर पूरा कर दे उस काम ने। पाछे करूंगी, हाथ दुखण लागे थे। अरे ये देख, तेरा घेटी में पहला दर्द सै ना, ये अमरूद, छोरी। घेटी में किमे दर्द कोनी, भूख तो लाग रही, दे दे। भूख लाग रही, मैं तेरे खातर और किमे ले आया हूँ। ओ, गिर जागा। ना पड़े, मैं धर दूंगा। देख, उसका नहीं लिखा जाएगी। हाँ। देख, पहली बात तो यार, म्हारे पूरे परिवार की इज्जत तेरे हाथ में सै। इसी इज्जत ने ना माटी में रुला दिए। कोनी रुलाऊं। पक्की बात सै ना? पक्की बात है। हाँ, और सारे काम चाल जाएंगे। तन्ने नू बेरा है बेटी का। हाँ। देख, मेरी बात सुन, मैं ना इसा कोई काम ना करूं जिससे अपना पूरे परिवार ने झुकना पड़े, अक उनकी आंख नीची होवे। तो इस बात की टेंशन तू जमा लेनी छोड़ दे। नू तो मन्ने विश्वास है। बस फिर। फिर बेरा के है, कई बार दिमाग सटक जाया करे। अरे एक बात और भाई, ये फोन नू थोड़ा है कि हाँ भई गलत काम खातर है, इसमें घणी चीज होया करे, भई सीखण की भी बात है। हाँ, नू तो मन्ने बेरा, तू इसमें पढ़ाई करे सै। फिर भी लाडो, मैं तन्ने समझाऊं सूं। भाई, बार बार, बार बार मैं एक बात बोली जागा, तो उसका किमे हल तो लिकड़े कोनी। उल्टा ना दुनिया भी सुनेगी, नू सोचेगी के ना मैं करे, इस भाई ने ना आपकी बाहण पे विश्वास कोनी। तो तू इसी बात पे टॉफी खा। हाँ, टॉफी लाण जोगा तू, किमे और ना लाइए। या थोड़ी सी तन्ने बेरा है, जब हम छोटे छोटे थे ना, जब ये 1 रुपये की चार आया करदी, ये 1 रुपये की एक आवे है। जिब मैं भी छोटी थी ना, जिब भी नू आया करदी है। तू तो बहुत पाछे पैदा हुई सै। हाँ। ले मेरी उल्टी दे दे। नू ना करे, भी लेके आना तो मेरी सै या। के बात? किसका तो लेके आयो? तेरे खातर ले आया हूँ। तो आंदे क्यां तै ना दिया? मैं थोड़ा माथा मार लूं छोरी गेली। तन्ने नू बेरा माथा मारे बिना मेरा सला ना घले। ठीक सै, तो जा, नीचे चल जा, मैं ना थोड़ी बार घाम लगा के फिर आऊं नीचे। घणा घाम ना लगावे। या किमे नाड़ पहला दुखे सै, किमे और दुखण लग जाएगी। और डॉक्टर के चाल पड़ी मेरे के लिए। डॉक्टर के सामने गई तो थी, सामने बंधवा के आई थी। उन्होंने कही तीन चार बार पट्टी करानी पड़ेंगी, नस में दिक्कत होगी। नस में कोन्या, मन्ने हड्डी में दिक्कत लागे सै। कोई ना भाई, देखो भाई, इसका आराम हो जा तो नहीं, घणा खर्चा होगा पाछा तो। तन्ने चिंता है खर्चे की? मैं लगाण ने बैठा हूँ ना, इबे काका कमाण लाग रहा सै अर मैं कमाण लाग रहा। ठीक सै भाई, जुकर तम कहो, टेम लागे ना, जिब चाल पड़ांगे डॉक्टर के। तेरे खातर मन्ने टेम ही टेम सै, तेरे खातर मैं सारे काम छोड़ दूंगा। मन्ने मेरी बाहण जरूरी सै, इतना काम जरूरी कोन्या। नू तो मन्ने बेरा भाई। ये भी अमरूद मैं खा लियूं हूँ। नू के देखा है। एक बुड़का मार ले, बाकी उल्टा दे दिए। डूब ले तू है। मैं कोन खांदा। मन्ने बेरा था, तेरा खाए पाछे मेरा पेट में दर्द हो जाए है। हाँ, ठीक है, चल जब जा, मन्ने एक बार बैठ लेण दे। ये बता ना, भुंडा लागूं अड़े बैठा मैं? तो बतलाई जा के? मैं वो देखूंगी, स्वेटर बनाने देखूंगी, पाछे फिर मैं स्वेटर शुरू कर दूंगी। ना, फिर एक काम कर ले, आपां लड़ाई कर ले अड़े। क्या तो? ये तेरी नाड़ किमे वो हो रही है, किमे और तोड़ दूं। हाँ, किमे और तोड़ दी, या एक कसर रह गई बे। जान ते मार दे मन्ने, घेटी में गूठा दे दे मेरा। गूठा आवे तो कोनी, इतना बड़ा गूठा सै, घेटी में कड़ा ना उड़ेगा तेरे। आप आगे पीछे बस मेरी बेइज्जती करनी आवे और किमे कोनी आवे। या कौन सी बेइज्जती कर दी लाडो? हाँ, गूठा कोनी आवे, क्या तो कोनी आवे। देख, ये चाल रहा है, पहले भी गूठा चाल रहा है यो। तो मेरा तो कोन चाल रहा है गूठा। ठीक सै, वो मन्ने मिल्या कोनी टिंगर, निशी दे तो मैं बताऊं है। इब उसने जानबूझ के थोड़ी ना मारी, उन तो मस्करी करी थी। या बहुत मस्करी हुई, दर्द कर दिया खामखा ए। कोई ना, उसने बेरा हो तो यो काम करे ही कोनी वो। नू तो मन्ने बेरा सै, सारे काम जानबूझ के ना होंदे, अनजाना में होया करें। फिर नू तो देख ले, कम से कम घेटी पकड़, ढंग से तो पकड़ ले। जब तोड़नी थी ढंग से तोड़ दे रे, मेरा ही पैंडा छूटे। हाँ, रांद कटर है ना, एक कम हो जा रे, खर्चा पानी बच जा थारा। हाँ, ब्याह कोनी करना पड़े। कही सै मेरा है ना। लाडली कुड़ली एक के बाण सै। ये तू नू बता, तू जावे कि मैं जाऊँ नीचे? इब जच गई मेरे। हाँ। तू मन्ने देख के राजी कोनी। हाँ, ठीक है, जा। जाऊँ। अर मेरे तै बोलना चाहिए। हाँ, कोनी बोलूँ, चल। पक्की बात सै ना? हाँ, तू भी ना बोले, चल इब। हाँ, ठीक सै तो। जोण सा पहले बोलेगा, वो ही बेवकूफ सै। हाँ, ठीक सै। तू ही है वो तो। बता दूंगा वो तो मैं पाछे। आ जा, दिमाग खराब कर। इसका भी जी कोनी लागे मेरे के माथा मारे बिना। भाभी। हाँ। मेरे भतीजे की बू कड़े जा रही है? भतीजे वो प्लाट में जा रही होगी, के ऊपर जा रही होगी। अरे संतोष, संतोष है। ए ननद बाई आगी, बाहर नै लिकड़ ले। अच्छा। और के? राम राम भाभी। हाँ, राम राम। थारी सै जोड़ी तो दोनों आ गई है। के बात है जीजी? हाय, जोड़ी कोनी सै मोटी मोटी, बैठ जा। एक कासन लेके जाऊं थी, मांजूंगी। अरे बहू आ जाएगी, मांज लेगी, बैठ जा ना दो घड़ी। ननद भी न्यू सोचेगी, भाभी आन तो। ए भाभी, 2 मिनट बैठण में भी अलगाई कोनी आई, इतनी दूर तै आई सै, बता। काम तो नहीं चलेगा, सदा चलेगा। हाँ, या बात तो ठीक सै। पर एक बात बताओ, जब आप बड्डे हो, आप बैठे हो धोरै, तो फिर मन्ने बैठण की जरूरत के सै? ए, बड्डी तो बड्डी ही सूं। हाँ। राम राम। राम राम, राम राम। सर पुछ करवा ले, क्यों तो मोटी हो जाती बुआ की ढाल। और के? और ठीक सै बुआ? बढ़िया भाई। तो बटेऊ नै लियाओ अर छेती। उसने टाइम कोन था, वो खेती बाड़ी में बड़ रहा है, पाणी का वार था। फिर डटोगे 5-4 दिन? हाँ, तो डटूंगी 2-4 दिन तो ले। राम राम। हाँ, हाँ, या बहू आ गई। ठीक सै बुआ? बढ़िया। हाँ। और मींह पाणी, समो बाड़ी, सारे ठीक सै? हाँ, सारे ठीक सै भाभी। धीणा ध्याणा? ठीक सै। हाँ, चाय पिला दो। हाँ, एक बार तो पी ली, सर्दी हो ही रही है, पिया दो चाय के ना। हाँ। दो पे दो ना तो लेके जाऊं। हाँ, न्यू कह चाय बना दूं के, और के, अड़ दिन राबड़ी पियाओगी। तो माँ, मैं न्यू पूछूं थी, के बेरा पी ली हो? ना, ना, आई सै तेरे बात। ना, चाय तो पी ली ना अपने भीतर एक बार तो, तेरे याद कोनी भाभी? मोनिका, समझा करो, बूढ़े हाड हो रहे हैं, दो घूंट थारे सारे मैं पी लूंगी, बावली बूढ़ी बन के बनाने दे वो काम सै। जीजी, एक बात तो सै, आपके ना या बाण छुट्टे कोन्या, बालकां ने बुला लियो हो जिब्बे। दे मेरी सुनो, बड्डा का के काम होवे? बालकां ने बुला चपला के काम कर ले, तो न्यू कहा अगर मेरी भी इज्जत बनी रहे और बालकां की बनी रहे। अर एक पर डांट मारूंगी तो दूसरी या न्यू सोचेगी, माँ तो तन्ने रोड़े करे सै, या डरती हांडेगी। हाँ। बनाऊं सूं चा, मन्ने बेरा सच्ची हो। हाँ, या जाणे मेरी रग ने तो। पत्ती बढ़िया गेरिए, तेरी बुआ तन्ने बेरा है, घर का धीणा राखे सै। तो तू तो पत्ती गेरे सै यार, उरे भी नहीं गटकावणी थी। नाराज ना होइए, मेरी तो बाण सै, तन्ने बेरा है। ना भाभी, जो आदत है, वा तो रहेगी, के भूली जा करे। धीणा ध्याणा का एक भैंसा ले रही हो? सै भाभी दो हैं, एक तो नाट रही है और एक दूध धार देवे है। ना, ठीक सै। इब तो छोरा रिश्ता कर लियो, थारला भी स्याणा हो रहा है। तमने भी बेरा पड़ जा, बहू आ जाए, का किसा खोज है। ना भाभी, वो तो पढ़ाई पूरी करेगा ना, बाद में देखांगे। मेरी सुन, बावली ना हो, कोई दिन बैठी सूं अर बात जोर ला के भरवा दूंगी। मोनिका, एक बात बताऊं के? इब न्यू लगा लियो, या भतीजी सै, या तो थारी छोटी सै इबे। हाँ। इब न्यू लगा लियो, ब्याह होगा, वो तो छोरा का थारा आले का करेगा, जिब्बे हमारे भी चाह पूरे हो जाएंगे। और के? कोई बात ना भाभी, वो भी ब्याह भी करांगे, ले, वो बात पढ़ाई पूरी हो जाएगी तो। देखिए, दे मोनिका, भाभी पे कितने जिक्रा मेरी सुनो तामी, हंसी ठट्ठा ही सौ बात सै। इब न्यू कह, माँ बाप तो आवे कड़े तै, अर माँ के समान बैठी सूं मैं। जब ये तो भाभी याद कोनी आंदे माँ बाप। रंग चा सारे कर दूंगी, कोनी है? और अरे ना, कोनी इतना ज्ञान है। मोनिका, घणी चिंता करण की जरूरत ना सै। ब्याह में एक महीना पहला ले जाइयो जीजी ने। और फिर देखो, हमने तो घर संभालना पड़ेगा। अम्बा तन्ने घालूंगी, घर कुण सांभैगा आड़े बावली हो रही। माँ, मैं चल जाऊंगी ना। तू चली जाइए बेटा, तू चल जाइए, तन्ने घाल दूंगी। सारे ने ले चलूंगी एक महीना पहले, मेरे के बस का इतना काम बेरा कोन थमने। मोनिका, किसी बावली बात करण लाग रही है, सारे घर ते चले जाओगे तो डंगर ढोरी का भी है, कौन संभालेगा? मेरा भाई संभाल लेगा आप। हाँ। भाई तो थारा जरूर सवेरे निकला है, कदे तन्नू कह दे है, उड़ा आज पंचायत हो रही, उड़ा जाऊं सूं, या उसने फुर्सत कोनी तासा कुटण तै, पर्स में बैठा पाओगा। ए संतोष, मर्द माणसां का यो काम हो है, घरां इज्जत बनानी लुगाई का हाथ में बेबे। हाँ, या बात तो सही है। ये तो न्यू लगा जितना मैं उसा मरी हूँ, तन तो क्या है कोन बेरा, अपना रोट खा सर पे पस हो जैसे। एक बात बताओ जीजी, हाँ। मैं क्यां तै किसी बात का बेरा रखूं? आप रे। कोनी। अच्छा ही। हाँ। देखे सै, बस मान बिसरा हो ना। बेटी का यो बिसरा हो कोनी बेटा। या दोनों पासा लाडू रख, मन्ने भी सरा होगी और तन्ने भी सरा होगी। हाँ। तो कसम, अच्छी बात कोनी। बुआ ने बेरा सै सारा। अड़े तो गई सै या। एक बात बताऊं? हाँ। मन्ने तो सिर्फ जन्म जन्म दिया है, पाल पोस के आपने ओड़ जोड़ करी है या। हाँ। तो आपने बेरा, मन्ने कोन बेरा या के बोले के नहीं। सही कह सै। ले माँ, भाभी के चाय का मैं काम करा दूँ। ए, बिस्कुट लेगी तेरे बुआ का, तो आजकल वो टंडर चाल रहा है, वो लेगी। ठीक सै माँ। बिस्कुट और भुजिया और चम्मच ते खा ले आई। मने बेरा माँ थारा खाने की जी मारी है। आए तो तेरी बुआ की सेती मैं भी खा लूंगी, मेरे के दांत कोनी भी। ठीक सै ले। हाँ। आपका देवर धोरा फोन कर दिया रे, वे ले आंदे। वो, सच्ची, उजीर किन्ने जा रहा है? मने मिला था भाभी गेट पे। मिल लिया? हाँ, खेत में जावा है। खेत में? अरे उल्टा कोनी आया दे। उसने अब सच्ची कह तू। बताई थी ना मैंने। सही बात है। खेत का तो बहाना सै। हाँ। और उसमें जा, ओड़ा बाट देखदे पाओगे, दासा कुटणिये। ले, कोई बात नहीं। पाणी का वार है, पाणी लगाओ। हाँ। हमने बेरा है पाणी का वार तो। काम भी संभाल रहा है। ताश खेलण जा ना तो उल्टा आवार जांदा है, खेत में होगा वाण। चलो, तो ठीक सै मोनिका, मन्ने नू बता दे, आज के बनाणा सै, सारा के मैं थारी पसंद का बनाऊंगी। बना लिए भाभी, जो आपकी पसंद है, वही मेरी पसंद है। मैं बताऊं, कई दिन हो गए खाई, वो बेसन गट्टे खाया करे तो। अच्छा। गट्टे हो, गट्टे हो सै वे, वो बनाइए। समझ गई मैं, बना दूंगी। आपने कह दिया यार, मन्ने बेरा है बस, हाँ, बस बढ़िया। तू वह बना तू आज, मैं भी ठीक सै, कई दिन हो गए। फिर तुम बतला लियो दोनों। हाँ। मैं तैयारी कर लियूं, हैं, रोटियां के लिए चावल बना ले। ठीक सै। अर देखिए, ये के चूड़ी ना रख्या करो, भुंडी लागे। भाभी। डब्बी ले रखी, मैं चूड़ी पहन ली। तने बेरा कोनी, खेत कार में कोनी सुहांदी अर कोनी होंदी। सुहांदी तो कोनी, फिर भुंडी लागे, न्यू बताओ। काल की जामेड़ी बता, मेरे आगे जवान होई सै, मेरे आगे ब्याही गई। अर तू न्यू रहे बता। ठीक सै भाभी, फैशन भी हो रहा है और चल रहा है काम। यो के फैशन होया जो चूड़ी नहीं पहरे? फैशन सुथरे कुर्ते पहरया करे, अच्छी मांग टिक्की करया करे, अर मुंह को ओला लेपण सा वो लाया करे। बेरा ना भाभी, मैं इतना कोनी करया करूँ कि मैं भी। कोनी, करया करो। और बालक सो म्हारा आगे तो बता। बालक तो और बूट लिया रखे तेरे भाई ने। ठीक सै। ओह, बन तो गया भाई काम। काका। हाँ भाई। जय। जा, पाणी पुणी पिया आया मैं, अर बदल दिए डांगर, अर सांझ के टेम ने थोड़ा टेम तो संभाल लिया करो। टेम तो संभाल लियो हूँ, थामने बेरा सै खेत का काम हो जाए, फिर लेट हो जावां ओड़े। खेत का तो सही है भाई, अर उसमें एक काम करी, उसमें परले किल्ले में पाणी दे रख्या अपन गेहूं में, अर उसमें थोड़ी खाद और बगा आई। खाद ले आऊंगा मैं, हाँ। मरवा दूंगा खाद तो। अरे मरवा दे, मारे दूंगा खाद, वो मन्ने बेरा जी से लगा लगे देगा। कोनी हो, बस तैं अपना हाथ बगाइए। अरे एक काम और करिए, न्यू कह दे काम बताओ गद्दा गद। थम बता दो, मैं थार उलाज सूं तो काम तो करूंगा। काम करण आले छोरी का और दिखा लियो गेटवा किस तरह हो रहा है। काका, मैं तो कही थी छोरी ती, मत चाल। बोली भाई तो आराम से, 2-3 दिन बाद करवानी है पट्टी। 2-3 बाद क्या होगा? करवा लो ना ठीक ठाक है, नहीं वो गेटवा में गड़बड़ी होगी तो मुश्किल हो जाएगी। मुश्किल के, ये ले देगे ना एक छोरी सै, इसका किमें होगा तो अटे उवें जी लिकड़ जाएगा। दवाई दी भाई, चेक चाक करवाई कि नहीं? हैं? चेक तो करवाई दी थी, डॉक्टर ने भाई 2 दिन पाछे करवा दी पट्टी। ठीक। वो बेरा कोनी किसी नस के दबी सै, समझ में नहीं आ रही। दब गई होगी भाई कोई। के बेरा ही। अरे। राम तो खेल्या कोन्या। के वो थप्पड़ों थप्पड़ा रही जा, कदे हो उसका थप्पड़, कई बार समझाई थी, ये टाबर मानू ना करया करो थाम। फिर कोनी मानना ना भाई, के कराएं। काका, वो छोरा नहीं कोन कह सकते, पर लग उसका रह गया कुणबा का। अरे कौन ठीक सै छोरा नू तो? छोरा तो ठीक सै, नू तो मन्ने बेरा का कारण जाणू हो। बस फिर नू तो देख ले, कम तै कम हाथ कड़ लग गया सै। और छोरा का छोरी के खेलण का मतलब के था? वो तो बात ठीक सै भाई, कोनी आजकल ये टाबर बस इसे कोनी मानने, खेल ले हैं कि मैं वो कोनी आई जाई जा सुनो, पुराना आना जाना उनके लिए। अच्छा, मैंने को था। हाँ। मंडी में जाके आना है प्रथम। मंडी में क्यों गए? मेरे पे रह रहे हैं, कपास। तो फिर तजान दा था है परसों, मांग लियांदा। कही थी मैंने परसों उससे, बोले भाई 1-2 दिन में ले जाइए। भाई 1-2 दिन काट के वो बिन्ना काट देगा बढ़िया। बिन्ना के आज गई थी कपास। के करां, कई बार कह ली मैंने भाई, टाइम तो पीछे दे दिया कर सेठ तै, उनको दे आए कोनी सै। नहीं, फिर बदलांगे, दूसरा देखां एक बार। अरे ठीक सै, नु कहा करे ना आए एक दिन और पुराना किस तरह के मैं भूल वाह, काका, एक बात तो सै, थारली बात है। नया टावरा, नया 9 दिन, हाँ, पुराना 100 दिन। 100 दिन। तो वह बात सै, तो ठीक सै, अपन पुराना है, ठीक सै, अपन हो। तो रुपया में सल्ला गाल, कोनी गाल के देता वाला सा। अरे दे दे यार, कदे फालतू बिठा लिया वहां पे, हो के नाटा पान। हाँ, बात हो ले सही। ठीक सै, किमे ना चिंता कर, मैं दिया, वो पूछा देगा, रुपये तो कोनी मार मां। नू एक तो टेम ते मिले, एक बेटेम मिले। ये नू सै, आठ भीड़ में रुपये ना मिले, फिर तने बेरा सै, के फायदा उन रुपया का? सर फिर, तने ये। हैं? और तेरी बुआ के ठीक सै के किते जाए जुई की जान की कही बे? मन्ने को, मैं कोन मिल्या हूँ मेरी बुआ ते। मिल्या है कोनी ते? ना, मन्ने और काम थोड़े सै। साले हो गए भाई। अरे तने बेरा सै मेरी बुआ का, जांदे सिर पर चढ़ाई। सिर पर क्यों चढ़ाई उसने लेन तो मैं गया कोनी अड्डा पे। हाँ। जांदे सुनाओगी मैंने दो चार। मैं खेत में जांदा जी पाओ थी, बदले भाजी भाई, छोरी पसीना तेरे तो सुनाई कोनी के? सुनाई के थोड़ी सुनाई, आंदा कोनी छोरे ने भेज दे है, फिर मैं छोरे थी बाण जो के रे, मैं के करूँ आए किने? मैं तो गया ही कोनी। मने बेरा था, लेक्चर सुनने पड़ेंगे बुआ के। है, एक तेरे बुआ है, अरे, क्या बाण सै? एक के बाण सै, हैं? इन्हें के लिए लाड कोड ओड जोड़ होए था मैं। अर इन्हें नहीं संभाला, बता संभालो भी किसने की? अर टाइम पर न बेटा, संभाल के आया करिए। बाबू, बेरा के है, मेरी बुआ का थोड़ा स्वभाव करड़ा सै, अर मन्ने लागे डर मेरी बुआ तै। किम्मे कोनी उसका, वो के डरना होता, अगर के बात या तो एक आधा थप्पड़ मार दे, स्यामी ना बोलिए, सती साई काम उसका। जद्दे तो, हाँ। तन्ने बेरा सै, मैं बस ठीक सै, छोड़ उन बातां तो। इब तो और प्लाट में के करणा आया था? आया तो मैं डांगरां खातर था, पे था हम करया डांगरां। डांगरां तन्ने बेरा है। हाँ। आगे आप करया हुआ चाचा। हैं? रुपये लिए, ये छोरी के सारी ड्रेस भी लेके देणी सै। और मेरी बुआ ते भी सूट साट लेके देणे पड़ेंगे। सूट तो लेणे पड़ेंगे, बात मानने ही कोनी की नहीं। हाँ, और नु कही मन्ने तो 1000 वाला सूट चाहिए तो 1000 वाला चाहिए, जिद्दी भी इतनी लगा लेना है। मैं के करां, नु है बस। और नु है मनीषा सै, उसने नु कह दिया मैंने एक या बात नु सै, तो बस नु है सै, चाहे धरती उलट पुलट हो जाओ। नु कहा करे भाई, लाल तो इसे के है। हाँ। फिर कोनी ले दे उसने, मैं ले दूंगा, गाम में जाऊंगा ना। ठीक सै, मेरी बुआ ने थाम दुआ ले और मनीषा ने मैं दुआ ले। दुआ कोनी, मैं पीसे ले दूंगा और अपने ले आइयो जाके ने, उसकी पसंद क्या पे लिया होगी। तो मेरी बुआ का तो मेरी मार मेरे लिखा के जाऊंगी, मैं नहीं जाऊंगा। तो ठीक सै, तो मैं किसे ठा ल्याऊंगा, उसका पसंद कोनी आओ, तन्ने बेरा है उसका। ठीक सै, आ जाओ। हाँ। ठीक सै भाई, रोटी राटी खा ली, बना ली के? बना राखी रोटी तो। ये संतोष सै भोली भाली, अर इसने पपोड़ लेगी ना, ते टुम्मा ताई हाथ घाल लेगी, इसी छोरी है। संतोष है। हाँ जीजी। उरै आ। आऊँ हूँ। समझा तो दूँ, सै तो यार, हूँ दिमाग की मोटी। हाँ। उरै आ। के देखो हो? कड़े सै मनिका? भीतर सै, तो क्या हो गया? हो गया के, हो जाएगा, इब्बे तो कोनी होया किमी। जीजी, किसी बात करण लाग रहे हो, के हो जाएगा? डराओ ना आप मन्ने। मैं डराऊं कोनी, तन्ने समझाऊं हूँ बेबे। इसकी बात में ना जाइए, तू सही सै दिल की, तेरा आगे के रखी के गीत गाओगी, गरीबी गाओगी, और सरा होगी तन्ने, और सरा सरू के तू खोल देगी आगे संदूक, ना तेरा टूम छोड़ेगी, ना तेरी सूट छोड़ेगी। इसका मन्ने बेरा है, मैं आपे इसने बाता बूता पलसा के ने और भेजूंगी। और जिसे देणे लेणे हैं ना अपन, एक दो सूट मैं तन्ने कहूंगी संतोष से, ले जा सै दो सूट बांध दे, तो एक तो बांध दिए चोखा ढाल का, और एक लेजू देजू बांध दिए, और एक पैंट बुशर्ट दे दिए, और 50 दे दिए रुपये, इसते ज्यादा ना दे दिए किम्मे भी। ओ जीजी, हाँ। चोखा करे आपने मेरे तो बता दी, मन्ने को बेरा था ना, अभी इसका लालच और भी बढ़ गया। बतला ली के? ना, बतलाई तो कोन्या ने। बतला लेगी या, इसी नकल की सै पहल का ही ने, जद के कहती, नु बोली, जिद मन्ने बेरा कोन था, तेरे सेती न्यू दाड़ा मारेगी। सूट मैं लेके दिया था तन्ने पहरण दूंगा वो। हाँ। और वो ले दे दिया तन्ने, इसके धड़ में धर दिया वो। तो जीजी के करूं, इब नू बताओ, नू बोली यो तो मेरा पसंद है और मेरा सुथरा लागेगा, जिब ना देऊं तो मर जाऊं और मैं तो। ना तड़के छोरी का भी अपनी करणा नु कहा करे हैं, लेण देण के तो दे जमा पे धरे देंगे 15-20 सूट है। हाँ, हाँ। या नहीं छोड़ेगी छोरी खातर कत्तर भी, छोरी के बेरा, छोरी तो बुआ की मेर ले सै। अरे न्यू कोन बेरा बुआ घणी लोभण सै। या तो इसी नकल की है, कड़ी तार ले जा, जे इसने सौंप दूं तो मैं। हे भगवान, इतना लालच है। लालच धापे दूसरे घर में ब्याह राखी सर दे ले, केला ही फली कोन ल्याई, मूंगफली ल्याई हो पाइया। नहीं, बेरा कोन्या ने। इसके अपन ब्याही थी उस घर में, वे तो घणे अच्छे सै। वो बटेऊ आवे है जिब देख्या कोनी, झोला भर के ल्यावे सै। वो तो ल्यावे सै, इसकी नीत कोनी, इसकी तो बेरा कोनी, इसी अपनी सासू थी, अर इसी या उनको ऊपर न्यू की न्यू जाए। जांदी ने जनु कंदी, चूरमा चूर दिए भाभी, जांदी रोटी पानी पड़ेंगी। मैं चूरमा तू आड़े भी खा लिया, तने चूरमा चूर के भी दूं। जब तो सासू जी आ कर दी, के कहूं मैं, उड्डड़ उड्डड़ पत्थर दे जाए दी चूरमा के या। चोखा करया जीजी, आपने मेरे ते बता दिया। अरे बाप है ना, चिंता ना करो ना, जो कुछ भी है ना, देन लेन का कुछ भी करना है इसका, वो आप कर दियो। मेरे ते किमे कहेगी ना, हाँ। तो मैं सीधा कह दूं, भाई, सारा काम जीजी ये संभाला है। मैं तने दबड़का के कहूंगी। हाँ, कोई बात। बुरा ना मानिए, मैंने कहूंगी, आई, शर्म कोनी आवै तने, छोरी जाण लाग रही, सूट ल्या के दे दो चार। फिर तू न्यू कह दिए, "बे, मेरे कन तो दो सूट सै, अर एक मेरे पैरण का सै।" फिर न्यू खिंचाऊ सी दिए, जिद या जचेगी इसके, ना तो या बेरा तने। कोई बात कोन्या। भतीजे के खोए या चढ़ जाएगी, भतीजी ताई के सूट कोन छोड़ेगी इसने, चाहे पाड़ के गुदड़े बनाने पड़ो। मैं तो समझ गई, पर थारे देवर ने समझाइयो या बात, उनका भी तमने बेरा सै, उनका आगे जी किमे कहवांगे ना, तो सीधी दो चार बात मेरे ते ही सुना देगा। न्यू कहेगा, हाँ, छोरी आई सै, छोरी तो दिया लिया करे है। देवर ने बेरा है, देवर छोड़ दिया रे मेरे पर, आप मुर्दा कोन करे वो काम की भी। पीसे दे ली है, मांगेगी ना तो मन्ने बताओगा, न्यू कहा इतने पीसे देणे हैं मोनिका ने, मैं आपे कह दूंगी, न्यू इसने घर लुटाए। और फिर दूसरी बात और रही, ये ओड बड़ी, तू न्यू बता, अभी फोन फान करां, भतीजा ल्याण जा, जिद आ करें बुआ तो एक महीना तो कोन बने। उड़े इसका महीने में 10 दिन उड़े रह के जा सै। इसे बेरा ना चीज ने। ससुराड़ी हो रहे सै, ले है, तीसरे दिन झोला तैयार करके भेज दे। सेटिंगर सै, वो बारणे पड़े सै, अर या अपने भरतू भरे सै, अर अपने घर अपने खा सै मस्त ऊँटड़ी ढालिया, तेरे बाम के काम का टोला लाओ हाड़े, मेरे छाती में रात घेर लिया कर दिया। या बात तो ठीक कहण लाग रहे हो। जिब्बे तो मन्ने तो थारा आगे न्यू जिक्रा कोन करया ना, मैं कहा जीजी आगे किमे पूछूंगी तो मेरे ते धमका देंगे। रोज तो यार रोले करवा कर दी, ले आई सिखाई करके तेरे जेठ दौरे। तीसरे दिन मेरे हाड तुड़वांदी है छोरी, दे ले मेरे याद सै, छाती में धरी मेरे सारी बात। हे भगवान। हाँ। अरे देख ले, आपां के कमी राखां सां। अरे। मुंह तो काढे कोनी, उसते पहला तो इसके चीज धरी जा सै, ले या तेरा खातर है। अरे इतना लालच के अच्छा होया करे है? है ना तो लालच के, मन लालच में डूबी पड़ी है तो। अरे छोरा है ना अपने, मेरे, जब तू तो आई कोन थी जाने, तो मैं न्यू बोली, मैं कानां वाले दे दूं सुच्ची दुआई के। न्यू बोली, गलसरी ल्यूंगी मैं तो। और मेरे गलसरी में मन, गलसरी में तोले 3-4 लाख रे सोना। मैं वो रोई भी कसूती, और मैं तेरे जेठ ने भी कही, तेरे जेठ ने बोला, तेरे के तेरे बाप के तो ले आई थी तू, मेरी बेबे तो लेगी, बोले, आज मांगण का दिन सै। और वो गलसरी लेगी है छोरी, दे लिया ना, कडूले लेण का हिसाब कोन था भतीजे का। कौन ले आई? काम में तो कोनी, एक झुकला कर काशी में उड़ा वो भी। देख ले। हाँ। बस दिए दिए रखो इसने। हाँ। इसने किमे देण का तो वो सै कोन्या, भाई जाण लाग रही हूँ किमे ले जाऊं। फिर एक बात बताओ मन्ने, अपनी मनीषा है, हाँ। या भी तो छोटी है, इसका हक कोनी बना था भी एक सूट इसका ले चालूं? ना, फिर मैं अमीन ने भी समझा दिया, अमीन का भी थोड़ा मेर सै इसका, मैं बुआ में एन साचली बात बताऊंगी ना, जो अमीन भी न्यू सोचेगा, बुआ तो न्यू कहा कर घणी लुटेरी है। छोटे ये बालक सै बेचारा, इन्ने किमे बेरा तो सै कोन्या ने। अर मैं तो तम कहो ना, वाही बात सै, मेरे तो किमे कहो तो मैं तो काढ के दे दूं। आज वा गलसरी वार ने, तो न्यू कहा करे, बहू का गलसरी कोन चढ़ाई गई मेरे पा। वो भी वो नकलस, नकलस बोलने है, वो गड़वा गया था। अरे ये तड़का छोरी अपने दोनों घरां में एक सै, इसकी टोम करवा दूं। अरे मेरे तो रात ने भी देखी जा घंटी में भी सो मुझे भी। ए जीजी, छोड़े ना, इब वा न्यू सोचण ते, देखण ते, उल्टी तो आण ते रही। इसका कोन्या मन ते उतरे ना वा, न्यू भी कोन्या, जे छोरी का ब्याह धर द्यांगे ना, तो न्यू भी कोन्या सोचे भी छोरी का किमे ले जाऊं। पूरा हाथ को अंदर दे, इसे नकल की है यार। ऊपर तो न्यू और कहेगी, छोरी सा तो मैं भी छोरी सूं, बराबर बनवाओ मेरी। कह देगी यार, हाँ। तसल्ली कोनी। चलो, ठीक सै जीजी। हाँ। कर ल्यो तम आराम। अर वे कासण धोण लाग रही थी, मैं धो ल्यूँ हूँ। बहू कड़े गई, वा धो दे रे। वो घेर का करण जा रही सै। कर दे। हाँ। हाँ, बहू को बराबर लागी रहे सै। बस न्यू है ना, वा झुंझल करी रखा काम, मेरे तो वा जचदी कोन्या ने। मन्ने तावले तावले काम करण की आदत है। किमी जाथर भी कोनी। हाँ। और किमी वो मुस्तरा सा है। हाँ, जिब्बे तो। इसके तो मेर देनी पड़ेगी पर। जिब्बे तो कहण लाग रही हूँ ना। सोचा। वो भी दिखा है। हाँ, पोता पोती हो जाए, आंगणे में रौनक सी हो जाए। और अपना तो ऊँट जुड़ हो लिए सारे। कोई बालक छोटा आ जाए तो दाऊ खिला तो लिया उसने। मनीषा। हाँ भाभी। आज गई कोना के तू? ना भाभी, आज मैंने छुट्टी कर ली। क्या खातर भाई? के काम था तन्ने करने जो छुट्टी कर ली? आज बस मेरा ऊँ ही जी हो रहा था, तो मैं खाली घर न रह जाऊं। एक बात बता, जे जावे तो किमे न किमे सीख के आवे, किमे खो के तो ना आवे। वो है सिखावर बाकी रोजी वाला, वो तो मना आ गया ही। एक बात बताऊं, कोई चीज आ गई ना तो अपने आप में उसने संपूर्ण ना मानो, फिर भी थोड़ी बहुत तो कमी रह ही जाया करे, वा भी दूर हो जाए जो और फालतू सीखा है तो उसने। कोई ना भाभी, थामी ने भी तो आवे है, किमे थामी बता दियो, किमे मैं कर लूंगी, आज हाँ। घर ना सीख लूंगी। और बेफालतू के रुपये हम गेरण लाग रहे हाँ, है ना? फिर तो मैं सारा ही घर ने सिखा दूं। के जरूरत थी जान की, तन्ने बेरा है ना, उससे डिप्लोमा मिल जाओगा। या बात तो को हो। फिर ना, आज मेरा ऊँ ही जी था कि मैं आज घर ना रह जाऊं और छोटा मोटा किमे काम करा दूंगी और थोड़ा आराम भी हो जाएगा। घर ने किमे काम कोनी, घर ने काम करने मैं रही, काकी रही, तो बुआ भी तो आ रही है। फिर बुआ तेरे धोरै घणा काम करवावे है के? ना, फिर भी मिनट मिनट तै मेरे कौन चा मांगी जा है। पी ली, बर्तन धर दिए, बना लो जीजी, बनाओ तो। फिर के हो गया? इतने घर के बारे में ना सोचे, घर का काम तो नुए चालता रहेगा। तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। तो तामे भी कितना करोगे भाभी, हैं? ऊँ भी आपकी आसंग कोनी। एक बात बता, तड़के तम तमने ब्याह थ्या द्यांगी, तम अपने घर बार की हो जाओगे, फिर म्हारे घर का काम कौन करना होगा? कोई ना, मैं जब भी आ जाया करूंगी, मैं कह दूंगी, हाँ, मन्ने जा लेने दो घर ना, मैं काम करा के आऊंगी। आहो, उनके काम ने छोड़कर अपने घर का काम करवाना आया करेगी। तो उड़े मेरी सासू कर लेगी। नू बता, मेरे तो दो दो सासू हैं, मैं किसे के जाऊं अपने घर ने काम करवाण? या बात भी ठीक कहो। फिर आपका टेम और है, मैं जितना शादी करूंगी इतना तो और टेम बदल लेगा। लाडो, कोई कोनी करण आण दिया करे घर ने काम। ठीक सै, चाहे अगला के काम हो अर चाहे ना हो, वे उत्ते राखेंगे, बस मिलण फेटण आण देंगे एक आध दिन। चलो कोई ना भाभी, बाकी जब मैं सोचूं उसा परिवार मिल जा तो मौज ही हो जाएगी मेरी तो। हाँ, सारी सोचोड़ी पूरी थोड़ी होया करे, पर हम अपनी तरफ ते तो कोशिश करांगे कि जो तू सोचे है ना, उसते भी बढ़िया घर बार टोवां तेरा। हाँ भाभी, थमने किसा सोचा था? मेरी तो सोचोड़ी पूरी हो रही है। बस तो वे थारी सोचोड़ी पूरी होगी तो मेरी भी हो जाएगी। मेरी बता। तो नू होगी कि थारी माँ अर काकी मने तो कोई सी किम्मे कोनी कहती। हाँ भाई, काम तो मैं अपनी मर्जी से सारा कर ल्यूँ हूँ, पर फिर भी कोई रह जा है तो ना तो नकर चकर छांटती अर ना नू कहती कि बेटी यो काम रह गया, अपने आप कर ले। मेरी माँ है ना, आपे काम कर ले है सारा, इब भी कासण मांज कै हटी है। हैं? और फिर? लत्ते धोए तड़के, झाड़ू पोछा रह गया बस। तमने के लागे है, सारी सासू थारी माँ बरगी हो है? मने तो ब्याह ते पहला नू सुनी थी कि सासू बहुत खराब होवे है। हाँ, सेंटर पे गई नू, छोरी भी कह थी, बोली, मैं रिश्ता कर दिया और मेरी सासू तो ना, इबे पहले नाक अर मुंह करन लागी फोन करके ना, तो मन्ने तो बेरा पाट ग्या चंडाल हो सासू तो सारी। सारी एक सी भी ना होती, ठीक सै, हम अगले ने जिसा बना के रखांगे ना, वे उसे बन के रहेंगी। इब तू एक बात बता, तू आगे जाके अर किसे काम का हाथ ना लगाओगी, तो सासू तो फिर अपने आप निर्भाग कहवाओगी। या बात तो है। पर जब मैं काम करती करती भी वा मन्ने सुनाएगी फिर? क्यों सुनाओगी? उसका दिमाग फिर रहा है। तेरे भाई ने जाणे है ना, जीत ही मारा होगा उसने। या बात भी है। और डॉक्टर कै लेके जा था मन्ने। हाँ। अबे रहने भूल गया के कही तो थी उसने, आपे ना कही थी बड़ी बूच ने कि तन्ने लेके चलूंगा, फिर नू बोला, देखां कुण सा पहला बोलेगा, जो बोलेगा वो बेवकूफ। मैं ठीक सै, इस बार मैं भी कोन बोली, वो भी कोन बोल्या। दर्द में आराम ना होया है? ना, इबे ना होया भाभी। कोई नहीं, नू करिए, इब के डॉक्टर के जाने, जब इस पट्टी ना हटवा आइए, इस पर रोज दवाई लगा दिया करूंगी, फिर तावला ठीक होएगा। हाँ, नू कर लेंगे। हाँ। चल ठीक सै भाभी, इतना आप कर लो काम। अरे वो पाणी आ रहा है, मैं पाणी भर लियो इतना। मन्ने तो लाडो सारा काम कर लिया अर पाणी भी भर राख्या है, तन्ने कोई काम करण की जरूरत कोना। अपणे आराम ते बैठ के अर फोन में देख ले किमे आ रहा हो तो। ठीक सै भाभी। हाँ, तो बताओ थे ना कि भाभी कई बार ऑनलाइन क्लास भी लाग जा है। हाँ। तो के बेरा आज ऑनलाइन आ रही हो। हाँ, करके देखूं भाभी एक बार। हाँ। ठीक सै, देख लिए। ठीक है भाभी। अर फालतू की चीजां पे ध्यान देना छोड़ दे, घर बार का काम तो नुए चालता रहेगा। ठीक सै भाभी, जुकर तम कहो। ठीक सै, कर ले काम। नरी ए पागल छोरी है, बता। करना पड़ेगा। मेरे पै तो को जाया जाना, को आसन नहीं मेरी तो। उसने कर लूंगी। ओ जीरो। हाँ भाभी। उरै आओ। थारे भाई का फोन आया है, बैंक में पीसे गेरे हैं किमे। अच्छा। और मैं बता दी थी मोनिका आ रही है। फिर बोला उजीर ने कह दिए पीसे ले जा कढवा के, किमे छोरी का ल्याणा हो, लिया होगा। ठीक सै, लिया हो, कदे फोन भी ना करे, मेरी बात कोनी करवांदी तै कदे। ते कर लिए सर, नहीं, मैं तो वाए बस दिन में तो अपनी ड्यूटी पर रह सै। सांझ ने फोन आया था री, मैं तन्ने कह ही दी। गाम, हैं? गाम में पूछण लाग जा, बोले, "अरे कृष्ण केड़े बढ़िया रहे?" मैं नौकरी का कोन आया, अंदा के, हाँ, कौन सी कंपनी से रोके, माँ भाई को ये तो ट्रांसपोर्ट ट्रांसपोर्ट वाला हो कोनी। सही बात है। भाई। हाँ। बोले, "ठीक सै भाई।" बोले, "कई दिन हो गए।" बोले, "आपू आदमी था," बोले, "वो तो मिल के जाया करता।" नहीं, जात करता, न्यू कोई धंधा भी ना हुआ है, बात सही, एक ने खेती संभालनी पड़े, न्यू कोई एकला वो ड्यूटी करे तो भाई घर का धक्का धक रहा है, हर चीज कटा रहा है अपना। कोनी है। ठीक सै भाभी, मैं ले आऊंगा पीसे। कितने का रे बताओ था? पीसे मन्ने कोन बेरा, न्यू कहा था, बोले बैंक में गेर दिए हैं पीसे, छोरी खातर को जो किमे जी करे वो मंगा लेगी। और मेरी सुन, हाँ। तेरे भाई ने तो सदा ये खूंटे रोपे, ढूम थी वह दिवा दी सारी छोरी ने, और पीसे आओगे बोले इसने किमे दे दे, और या है अंत लोभण, तन्ने बेरा सै। भाभी नू है, भाई भी ठीक सै अपनी जगह पे। वो तो एक सै या लाडली कोडली। लाडली कोडली तो तू नू तो सोच, या अपने घर कानी कदे देखे सै के? इब आई सै, तम नू बताओ, कम तै कम केले रे, सेब रे, किमे ल्यावे फल फ्रूट, इतनी मूंगफली भी आई जण बांदरां ने गेरनी सै। इसने जमा शर्म कोनी आवे। और के कोन देख राख्या था, मैं अच्छे खासे घर में ब्याह राखी सै। सारा काम तो तकड़ा है इनका, फिर घणा तकड़ा। तो कोनी। वो नीत का ए फर्क सै। फिर? और फिर नू कहा कर भाभी, के आपां ने बता दूसरे की उस पर के छोरी है, के खाणा होता है। एक बात और भी सै ने, ये घर तो अपना सारा छोड़ राख्या थारे भाई ने, और आप ही नहीं उड़ाई जावांगे, थोड़ी सी फूकी जावांगे, तो तड़के छोरी भी ब्याहनी सै। इब तो ये छोरा आले पीछे उतरे हैं, ब्याह आले, अरे बागा आप ही नहीं चढ़ाई जावांगे। या तो दो आने अपने हाथ में हो तो दो आने आप ही और भी ले आवां। ठीक सै भाभी, या बात तो तेरी फेर नू है, छोरी भी ब्याही जाएगी तो कोई बात कोनी। ब्याही तो जागी। और इसका के है, दो दिन की और डटकी ना, अपणा तीसरे दिन बिक जाएगी। बिक तो जाएगी, फिर लेण देण खातर बताऊं मैं तमने। दो तो लियाइयो सूट, हाँ। अर एक लियाइयो पैंट बुशर्ट। मेरी बात सुन ले भाभी। हाँ। ठीक सै, पीसे ल्या के दे दूंगा, हाँ। और चाहिए तो मैं भी दे दूंगा। हाँ। फिर मेरे पे यो कोनी लिया जा, सूट ल्याणा, यो वो ल्याणा। मैं बताऊंगी तन तजर्बा। संतोष ने ले जियो और दोनों धणी बीर जाके लियाइयो। मैं जाऊंगी ने तो या न्यू कहेगी, भाभी ने थोड़े ल्या के दिए। घर की चाल खेलणी पड़ेगी, जद यो ढूंढ बसेगा स्याणा, दो दो आने बचावांगे जिद्दे किमे जुड़ेगा। थाम दोनों दुराणी जिठाणी बिक जी। मेरे जाई ठीक कोनी, मैं तो तमने आए डान रोळे भी कर दूंगी। न्यू कह दूंगी, इतना क्यों ल्याए, चोखा ल्याओ और न्यू ल्याओ और सूट साटां का ऐसा काम हो, म्हारे धोरै घणे पड़े सै। हम बांध दें दोनों बाणे। ठीक सै, ठीक सै। मानना, नू तो कोनी मानना, बढ़िया ही लेके जाएगी यार। बढ़िया लेके जाएगी, तामी मैं कोनी उतना काम करी जाओ, अगला काम सै मेरा। मैं सुलझा दूंगी सूत्सा। वा न्यू नाक चढ़ावेगी ना जिद्दे मैंने जो जी रे, तन तो रतड़ा भी कोनी बेरा, न्यू कोनी बेरा, छोरी खातर न्यू ल्यावा, न्यू ल्यावा, मैं आपे तार दूंगी बात। एकता भी कोनी सारे ने फिर। एक तो बताओ सै, इसको तो कई बैग भर दियो, चाहे कितने पीसे दे दियो, इसका न्यू ने कद्दे मुंह तो न्यू ने लिकड़ी। ले भाभी, घणा ही हो गया, जागी ना जद न्यू कहेगी, यो के दिया, अगले ने मैं के दिखाऊंगी, अगले ने मैं के करूंगी। ओडड़ बढ़िया न्यू बता, इतने इतने ले जान के कौन से के। असल में तो भाभी मेरे भाई ने कृष्ण ने बिगाड़ रखी। बिगाड़ दी। हाँ। और ना, वो गलसरी मेरा आज भी छाती में रड़का है। देख ले कितनी जिद्दी लागे, जापे में भी मेरे दो थाप मार के वा गलसरी छोरी ने देई, बता। हाँ, तो इतना भी लोभ नहीं होना फिर चाहिए। तेरे बाप ने चढ़ाई थी वे मेरे घर, बहू सुथरी लागे ओंडी पहरी, और मेरे बालकां काम आ जा। और छोरी का तो इसा है भाई, अपने जिसा दिया उसा अपने हाँ, ले जा। फिर या तो उसके ऊपर अड़ के खड़ी होगी, बाले दूं थी, बाले कोन दिए दे दे। हाँ, उसने घणी महंगी दिक्कत ही ना। महंगी, बेरा था, आज मौका है मांगण का। शैतान है। और के? फिर के कराएंगे? अरे, हाँ, खाली भी कोनी भेजी जा। खाली तो कोनी भेजी जा, फिर इतना अंत लोभ हो ना, बुआ का, बुआ होगी तो न्यू ला ले, इसने भतीजी का भी देखना चाहिए। अगर मैं खर्चे भी कितने हो रहे, दो दो घर आए, अरे दे खुड पाड़ दे, हांडो तामी, तेरे भाई काली कोसां बैठ्या रह सै, कदे महीने में आओ, कदे 6 महीने में आओ सै। इसने आपने न्यू सोचनी चाहिए भाई, देख मेरे तो भगवान की दया तै सब किमे दे रखे, तो आपे दूसरे घर में बाप ने ब्याही थी भाई, और भाई तार जुड़ा जूसा दे दियो मने, इतना लेके मैं जा कोनी। वो तो ठीक सै भाभी, अपना मतलब घर ठीक सै, कहे के सारे। सही बात है। इब नू लगा लेना, बराबर के टाबर हो रहे हैं। हो रहे सै। और बहू आ रही। हाँ। हैं, जा पी जा घणा दे देंगे। तो मन मान के बरा तड़का अपन भी सुणान लायक। सुणान लायक यार, और कोई सारे तुम तो छोरियां दिखाओ, हाँ, सो कह दे। अपन ला टेम और था किमी। सही बात है। और इब तो सारा सोच के न चालना पड़ेगा। सोच के चालना पड़ेगा। और या टींगरी सोच के नहीं चालती। ये कौन सा? या तो पहले डायो रखे भाई, भाई भतीज, हाँ। भाई भाभी दे। ये इन्नू कौन बेरा भतीजा का अर बुआ का राज आ रहा है। राज आ रहा सै, ठीक बात सै। फिर वह बात सै, कोई बात नहीं, इसकी तो सोच इसके धोरै सै, फिर मैं कौन यो काम करियो। और खेत में जाए थे? खेत में रहूं सारी यान और के। उसमें पानी ला दिया था किल्ले में? पानी तो लगा दिया, उस ताई कही थी खाद की टिंगर ताई मैं खाद बगा आई है भाई उसकी लिटर में। वो आप अलगा को रहे ना सारी आने उसका पंजा कोटी कहने। अलगा की। औलाद न्यू ला ले, संपत्ति है। हाँ। कह दिया न्यू कर तो ले हैं। सही बात। खाद तो सच्ची हो, मैंने न्यू बताया था, बोले मेरे बाबू ने बता दिए, खाद आ रही कोनी। फोन तो करया था कृष्ण ने, भाई खाद लिए किते उसका खाद वाला जान तो उसके तो उड़ा खड़े के फोन चाली जा, उसने न्यू कह रहा गाम में के बन रही सै, लैंड में लागी, खाद कोन मिलदी, अनले मां खाद सामड़गी, फिर मैं बोली, भाई उधारा, उधारा ले आइयो, राव दे दियो। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ थी। तन रोज की रोज है ना, कितना ही समेट समेट के धर लियो, उतना ही फेर हो जाए है। बेरा कोन्या, जाडे में भी उसाण कोन्या आता है। क्या लाग रही भाभी? ए मोनिका, क्या कही कोन्या ने, ये लत्ते धोए थे ना, सारे धरन आले थे, मैं समेट के धरती हूँ एक पासे। ठीक सै भाभी, काम निपटेगा। और? मैं न्यू कहूँ थी भाभी। हाँ। मैं 2-3 दिन पाछे जाऊंगी और आपने बता दूं, फिर तैयारी कर लो, कदे न्यू कदे एन टाइम पे पता लागी। मोनिका, किसी बात करन लाग रही सै? तै बताओगी जिब हमने बेरा लागेगा के? हमने भी बेरा सै, बे ससुराल में सारा किमे संभालना पड़ा है, तो नहीं तो जाओगी तो सही है। हर मैंने जीजी तै कह दी थी, वो सारी तैयारी कर देंगी। अच्छा, और फिर मैं साथ में चलूंगी बाजार में। बाजार में? हाँ, मैं कपड़े लेके आऊंगी तो मेरे सूट साट मैं साथ में चलूंगी। मोनिका, इसे दे सूट तो घर में धरे सै, बाजार में जाके के करेगी? किसे धरे भाभी, कदे सुथरे ना हो। अच्छी बावली बात करण लाग रही सै। तेरे तै कोई आज तक सूट दिया है, कोई भी माड़ा दिया है के, मन्ने नू बता दे। माड़ा तो कोनी दिया, फिर मैं सोचूं थी, मेरी पसंद के ले जाऊं, थोड़ा अच्छा लग रहा है। वो बात है, पड़ोस अड़ोसन पूछण लग जाए, हाँ, सूट बढ़िया कोनी लेंदी। मोनिका, चिंता ना करे, एक टाइम चरतम चरते सूट धरे सै, जो तेरा जी करे ना, वो ले जाइए। तो भाभी, मन्ने दिखा दे तो मेरा दिल ना तसल्ली ही हो जाए, किसे एक सै, किसे एक ना। अरे इब नू तो नू रहेगी, कदे बढ़िया ना हो, फिर मैं जाके घर ना दिखाऊं लुगाई पताई ना, वो नू कह, भाई सूट भी ढंग के ना लेणे आंते यार, इतना बढ़िया घर बतावत रहा तू। मोनिका, दिखाण की तो बात नू सै, देख, जीजी बड्डे सै, वो ही सारा किमे संभाला है, अर उनका हाथ में ही चाबी है, ठीक है? क्यों वो संदूक में तो उसने मैं ताला लगाए रखा है ना, क्यों सारे टूम ठेकरी भी कोई भी सामान हो उसे मैं धरा हाँ, तो वो सारा किमे जीजी संभाला है, तो वो दिखा देंगे, उन तै कह दिए तू। तो भाभी, 2-2.5 हजार के सूट तो होंगे? हाँ, हाँ। अच्छे हैं ना? हाँ, अच्छे सै, किसी बावली बात करण लाग रही सै तू। अच्छा। आज तक कोई माड़ा ल्या के दिया तेरे तै किमे? माड़ा तो कोनी ल्या के दिया भाभी, फिर भी मैं नू सोचूं थी, मैं कहा पूछ लूं तो अच्छी बात है, फिर वो बाद में बाजू बाजू आपकी बीर, फिर मैं भी नू माड़ा मुंह लेकर जाऊं तो फिर फायदा के। हाँ, या बात तो ठीक कहण लाग रही है। बैठ, बैठ जा, किमे बात कोन्या ने। एक बात बता मन्ने, तू किसे बात की भड़क ना लेवे ने, जो तेरे तै सारा किमे देंगे ना, वो बढ़िया चीज होवेगी। ना भाभी, भड़क क्यों लूंगी, जो दो दो भाभी बैठी मेरी, और मेरा भाई रहा, मेरे भतीजे रहे, बता के मौज है मेरा, सब क्या है की। हाँ जी, बे तो, और जो भी सूट है ना, वो एक भी बेकार कोन्या ने। इब नू बता, बाजार में जावांगे, उड़ै तो फिर तन्ने फेर ना पसंद आए तो फिर तू नू कहेगी, बिहानी लेके चालो। तो भाभी, पसंद ना आओगे तो कहनी पड़ेगा वो तो। और वही बात है, मन्ने तो जूते जराब भी ल्याणी है, छोटा मोटा सामान और भी ल्याणा है। और रही खुई, मेरी ननद का फोन आया था। अच्छा। वा नू कहती, मेरा सूट भी बढ़िया लेके आई तेरा पीहर तै। देख मोनिका, तन्ने बेरा ना सारा किमे जीजी संभाला है, मेरा हाथ में तो किमे सै कोन्या। मैं तो वैसे भी छोटी हूँ, देण लेण का जो कुछ भी है ना, वो जीजी का हाथ में ही सै। चाहे पड़ोस में किसी का ब्याह हो, चाहे परिवार में हो, कुछ भी काम होवे ना, सारा किमे जीजी अपणे हाथां तै ही देवे है। वो तो मन्ने बेरा। जो मेरे तै नू कह देंगे ना, भैया चीज है तू दे दिए, तो मैं आगे काढ के दे दूँ। हाँ, दो सूट मेरे धोरै धरे हैं, वो मैं दे दूंगी। ठीक सै भाभी, दो ही सूट दोगे? अरे तू, मेरे आली बात करूँ सूं मैं। भाभी, मन्ने ना बेरा, इब के जाऊंगी मैं, 10-12 सूट लेके जाऊंगी, बढ़िया बढ़िया लेके जाऊंगी। 10-12 सूट? और के? 10-12 सूट होंगे, ऐसा कौन सा तन्ने छोरा का ब्याह धर राख्या सै जो 10-12 सूट लेके जाओगी? क्यों भाभी, ब्याह धरया कर जब लेके जाया करे, मन्ने भी तो ओढ़ण पहरण चाहिएंगे। तो बावली, इब तो नई नई कोन्या रह रही ने, बराबर का छोरा हो रहा है ब्याह आला तेरा, मन्ने नू बता, हैं? अरे एक बात बताऊं तन्ने, घणा सा ना नू कह दे, अच्छा कोन्या होता ने, भाई मन्ने यो भी दुआ दे, यो भी दुआ दे, हैं? चाहे तेरे तै कोई किमे कहंदा ना हो, पर मन में तो आ ही जावे सै। देख भाभी, ओढ़ण पहरण की या बात सै, छोरा जवान हो गया तो के हो गया, फिर मैं अपना ओढ़णा पहरणा के छोड़ दूंगी? तो ओढ़ण पहरण का कौन नाटै सै, पर नू कोन्या होता ने, कभी गए तो ओड़ मुंह पाड़ लिया, 10 ल्या द्यो, 12 ल्या द्यो। देख, किमे घर के ब्योंत कानी भी देख्या करे हैं। अरे भाभी, तू क्यां की चिंता करी, इबे मेरा भाई बैठा है, अर वो तो ल्याणे पड़ेंगे आपने। मोनिका, किसी बात करण लाग रही सै? चिंता हम नहीं करांगे तो पड़ोसी थोड़ी करेंगे। एक बात बता, घर का ब्योंत हो ना, उसे हिसाब तै चालना पड़े है। इब तेरा भाई है, तो उन्ने भी म्हारे तै किमे कही होगी, जिब हम कहण लाग रहे सां। अर हिसाब सरका होया करे है बहन बेटी का, नू कोन्या के आए अर मन्ने यो भी ले दे, यो भी ले दे। तेरे कहे बगैर भी तेरे किसी चीज की कमी छोड़ी है तो बता। फिर नू कर दे भाभी, सापे नाट जाओ। मैं तो 10 सूटां की कही है, उसने भी नू कहा है, ले दे के, वा बात है कि ओढ़ण पहरण के दिन। भाभी, इसी सी बात ना करो, नू करो, ठीक सै, मैं खाली चली जाऊंगी, कोई दिक्कत कोनी। तो इसमें छोह में आण आली कौन सी बात है? अब तो मन्ने राज सरकी बात कही है, तो हम तो छोह में आ गए। भाभी, मैं छोह में ना आई, थारा ब्योंत ना तो टाला कर दो। एक बात बताऊं तन्ने, म्हारे घर का ठाडा ब्योंत सै, तन्ने बेरा सै ने, मेरे पीरियां का कोई कमी कोन्या। फिर भी मैं जाऊं हूं ना, तो दो सूट तै बत्ते सूट कोन्या लेके आऊं ना, ना मैं आज तक कोई बड़ा मुंह पाड़ूं भी, मन्ने या चीज भी ले दो, या चीज भी ले दो। भाभी, वो तेरे घर के ही कमी है, मेरे घर के लेवा देवेंगे तो वो तो मैं लूंगी। देख मोनिका, इसमें चाहे राजी रह चाहे नाराज रह, इतना ब्योंत म्हारा तो सै कोन्या के 10-12 एक ल्या द्यां, अर बाकी तेरे कोई कमी छोड़ दे कोन्या हम, तू कहवे कोन्या, उसतै बढ़िया बढ़िया तो तेरा हम ल्या द्यां, हाँ, फिर भी तू नू करे है। भाभी, मानूं मैं या बात, आप बढ़िया सूट ल्या दो हो, फिर इब का आप उस तरह कर रहे हो, ज्यादा उसा कर रहे हो ना, तो मैं उसा जो कुछ मांग्या करती वही दे दिया मैं उसा कोनी कर रही। इब नू देख ना, सुवासण छोरी भी सै घर ने, काल ने वा भी ब्याहनी थ्यानी सै, उसका किमे करणा कोन्या के? ठीक सै भाभी, जिद्दी ना कर, मैं मेरे भाई तै बात कर लूंगी। अच्छी, भाई तै बात कर लेगी। जीजी ठीक के कहवे थी, इसका तो किमे घणा ही लालच हो गया। बता, कि 10 सूट कट्ठे चाहिए, कौन सा इसने छोरा का ब्याह धर राख्या जो 10-10 सूट लेगी? अरे, नहीं तो बात मन्ने करनी पड़ेगी। इसने तो कह दी, भाई तै बात कर लूंगी, भाई किमे लाड साहब रह गया। बता, मेरे तो यो धणिया भी काबू में ना आता। टमाटर, प्याज, मूली, गाजर, के माला बनाओ आज? के बनाऊं हूँ? बुआ की रोज की नई नई डिमांड हो रही है कि आज या चीज बना खुआ दे, री या बना खुआ दे। नू कहे, मूली गाजर की तो सलाद चाहिए। अच्छा। और सेव भाजी खाण ने चाहिए। वो तेरा हो जा भला। फिर एक काम करो स्याणी, गाजर तो मैं न्यू खा जाऊंगा। और फिर और ले आई हो तो खा लो बेशक। अपनी या संग ना बाजार में जाने की। ये तो काका ने ल्याके दे दी, जब मैंने नू कह दी ना, काका सारे गाजर खा गया, तो नू कहेगा, बेटी उससे पे मंगवा ले। अच्छा, नू कहूँ था। कितनी बार ला दी ना सब्जी बनाने में? ये चीज काटण में देख लो कितनी देर लाग जाएगी, उसके पाछे सब्जी में तो 5-6 मिनट लागेंगे। खेत में जाके आए पूरी। फिर जा आओ। बोले जा आओ, ये काकी भी है ना, काकी डट जाए। इसका ही पैर लगी कि मैं आया रहे। उसके पातले का तो बेरा कोनी, पर जब देख लेती ना सिर उघाड़े बैठी हूँ, तो इब मन्ने और चार सुनवा देती। तो फिर तू ऐसा काम करे क्यों? सिर ढके बैठी रहा करे। तो मन्ने के बेरा था कि इब आ जाओगे काकी। और जे लुगाई एक बात बता दूं, जे एक भी बाल आ गया ना रोटियां में, तेरी खाल तार लूंगा। आ जाओ तो काढ़ के बगा दियो। हाँ, तन्ने मेरा उकलाई आना हो जाए। कदे आज ते आया है? ये तो ना कह दूंगा तन्ने कहीं रहने दे बस। कह दो ना रोज आवे है, कह दो। तीसरे दिन बाल आवे तेरे रोटियां में। रहने दो बस, घणी सफाई ना तारो, जो तीसरे दिन बाल आवे ना तो मेरे हाथ की रोटी ना खाओ तम। के करूं, ब्याह के ले रखी, खानी पड़े। और घर में बतेरे आदमी है। खेत में चलना, तावली बना ले। मैं तो नू कहूँ थी, बुआ या सब्जी तो मन्ने बनानी ना आती, तू ए बना खुआ दे। नू बोली, मेरी ओर तो चाहे फोन में देख के बना लिए, पर मैं ना बनाऊं। तो सब्जी बना के कहूँ, अब रोटी काट के रखी है, उठा के लेनी है। मेरे बाइक पे ले आइयो, मेरे बस की ना है। ना जानी, मेरे पे कोनी आवे। तो मैं सिर पे क्यूकर ल्याऊंगी? अरे तो बाइक पे ही पकड़नी होना चाहिए गेला एक। काका ने बैठा ले जाओ ना। बूढ़ा माणस ने दुखी कर दूं मैं। मतलब मैं बाइक पे बैठे भरोटी ने पकड़ी भूंडी ना लागूंगी के? काल ने गांव वाले नू कहेंगे, देख इस बहू ने कती शर्म ना आती, सिर पे ना लियावे, क्यों बेइज्जती करके रहा करो हो? उन नू बेरा गांव वाले मॉडर्न जमाना है, कोई सिर पे ना लियावे। और? सारे ट्रैक्टर में, अरे कोई तो तन्ने बेरा के, वो कौन सी चोर फूनर गाड़ी? फॉर्च्यूनर। हाँ, फॉर्च्यूनर, मतलब नाम भी ना, उसमें ले आवा से धर के ने। उस टाइम पढ़े तो आत कोनी, जब दो अक्षर सीख लेते तो आज यो दिन ना देखना पड़ता। अरे पढ़ तो मैं बतेरा रहा हूँ, फिर इसका नाम में कोनी आवा, फॉर्च्यूनर, हाँ, आ गया। आ गया, महान काम कर दिया, सीख लिया नाम लेना। नू करिए, एक मिनट तो ठा के धर दी। एक काम करो ना, तम मेरे ते बात करते करते प्याज कटवा दो। ना तो दूसरा चक्कू। अच्छा। पहली बात तो यार। चक्कू तो मैं भीतर ते ल्या दूंगी। और दूसरी बात यार, मन्ने काटने कोनी आवे। काम तो सारे आवे हैं, पर प्याज काटोगे तो आंखें में पानी भी आवे है। बेरा के, मन्ने आवे बस खाना खाना। और वो तेरे हाथ का स्वाद अलग है। यो तो तुमने सीख रखा बुआ भतीजा ने। ये तो कोई लड़ाई वाली बात है, मारूं आंख्या पर का? क्या खातर मारोगे? मार के दिखाऊं? तमने बेरा है, बुआ ने महीने दो महीने हो जा है ना गई ने, और जब वह बहू इसके ऑर्डर मानना बंद कर दे है, जब आवे है बुआ उरे। नजर क्या हुआ है? हाँ, के इब तो 10-15 दिन खूब चला के आऊंगी अपनी। और माँ इसी है, नू कहेगी, बेटी जो किमे मांगे ना, वो ही बना के दे दे। अरे ओ बेदिमाग की, बुआ का एक छोरा हो, ब्याह कोन रख्या? कड़क हो रही एक बहू आ रही है, मन्ने ना बेरा, वो एक तीसरे का छोरा था ने, वो जो, हाँ, वे मर गए थे, उनका आ रही है। हाँ, उनका आ रही, मैं कहते बुआ वाला ने, ये तो बुआ तो बातें ना बुआ तो रहे। हाँ, वो तो सही। फिर बुआ की बहू ना आई है। बेरा तो क्या है का कोनी, घर में तो खामखा रहो सो। घर ने बड़न दे तू, ताणे रखा मन्ने। नू बताओ, वो बुआ ने पाला पोसा और बड़ा कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, तो बहू तो बुआ की कुहाओगी। बुआ की ना कुहावे बहू, ठीक है। बहू छोरा की कुहाओगी। किसे की कुहाओगी, उसकी कुहा लेगी। क्या खातर मेरे दिमाग ने खाओ हो? तेरा दिमाग पे गेरा क्या नमक मसाला? ये प्याज और खूगी मेरी तो, बेरा ने बाबू को कड़े सी गिरवा लिया। ये मूली का, ये रही। और प्याज थोड़े गेरी है। तो सब्जी में प्याजा पड़े हैं। अरे तो घणे गेर दे है। और तमने ल्या के देने हैं, ल्या के देनी आप देवेंगे। बताओ थारे के दिक्कत से घणे गेर दूं हूँ तो। एक बात बताऊं, तू नू कह दे सीधा मुंह तो खड़ा होके चला लड़ता है। हाँ, फोड़ दे ना, ओड़े मार गाल में बगा के ने। मेरा बस चला ना तो सारे रसोई वाले डोबरे ने बाहर बगा दी। अरे गेल्या मन्ने मारे। ना तमने तो बगा के दूं, तम तो मेरे पल्ले बांध दिए। इस जन्म में तो किते जाण के कोनी, और अगले में देख लियो। अरे नू कहूँ, थोड़ा कम काम करया कर, दो जी हो रही हो तम। या बात मेरे ते ना कहो, बुआ ने जाके बताओ कि थोड़ा कम काम करया कर। आप तो मेरे धोरे भरोटी मंगवावे है और मन्ने नू कहे थोड़ा कम काम करया कर। तो सिर पर थोड़ी ढुआ के ले, मोटरसाइकिल पर धरवा के ले आऊंगा। वा ठाणी तो पड़ेगी शाना, खेत ते लेके और रोड ते ही तो सिर पे लेके आनी पड़ेगी। अरे तो चिंता ना करे, गोरी पक्की करवा रखी है, मोटरसाइकिल ठेठ जाएगी अपनी। वा कद करवा दी, मन्ने तो बेरा ही ना पाट्या। तने खेत में जाए कै दिन हो गए, बताइए एक बारी। हो गए होंगे 3-4 महीने। फिर? फिर क्यों था? तावली सौक दे। वा मनीषा कित नै गई, मन्ने तो देखी ए कोना। ओ मनीषा ओड़ जा रही है, काकी कानी, ओ काकी, ताई बाला कानी। अच्छा। वा उसकी खास है, बता दूं तने। फिर के हो गया, बालक सै ना, ब्याहे थे है, इतने जा ले वो, पाछे तो कोई जाण कोनी देगी किते। ठीक सै, तावली बना दे। ठीक सै, तावली बना ले, बस यो ही काम है मन्ने साबे दिन। मैं नासा भर के मारूंगा, फालतू बोली तो। जाओ, जाओ, काम कर लो अपना। तेरा किस सपाटा उठ रहा है? सपाटा क्यां का? मनीषा जा रही है बाला कानी, हाँ, उसने लेण जाऊं थी। फिर आ जाएगी। के आ जाएगी? उसने 2 घंटे हो गए गई ने। कोई बात कोनी। बात कोन्या, बाला की बहू सै ना, वा थोड़ी इसी है, मन्ने चुगली की पार्टी करदी रह सारी हाण। फिर बाला तो ठीक सै ना, हैं? तो के बेरा बाला घर ने पावे ना पावे। बाला नहीं होंदी ना घर ने, तो इब ना लेंदी वा छोरी। ना स्याणा देख, अपने बालक सै, आपां ने समझा के राखने पड़े हैं। वा तो बात ठीक सै, ले जा, ये कोई बात कोनी। हाँ, फिर? चलो ठीक सै, तम आगे तो मन्ने थारे ते बात करनी थी। तो के करूं, आणा पड़े है, रोटड़ी पुचाई खेत में, हैं? बाट देख के आऊं मैं तो। रोटी ना पहुंचाई आज खेत में? कित पुचाई है? मन्ने बेरा ही कोन था स्याणा, नहीं तो मैं कह दूं, अरे, बेरा पहुंचा दिया रोटी तो। सुनो, वो नू कहूं थी। हाँ। मोनिका का तमने बेरा ही सै। के था फिर? था के, और बड़ा मुंह पाड़ रही है। नू कहा, 10-15 तो सूट चाहिए मन्ने, वो भी 2-2 हजार आले। 2-2 हजार आले? हाँ, अर मैं नू कोन्या जाऊं ना, अर एक मेरी ननद का भी चाहिए, अर सासू का न्यारा। क्यों? अर बटेऊ का अलग तै। क्यों, ननद का म्हारे लायक सै उसकी भी? लाग तो चलो मान ल्यो दिया करां, हाँ, तो अपना जितना ब्योंत है उसी हिसाब तै ही करांगे। फसल के पीसे भी लग आए कोन्या है। नू कहे, भाभी, थारा के तो जिक्रा कर दिया, तम तो इब ना नुकर करण लाग रे, इसते अच्छा तो देण की टाल कर द्यो। क्यों? हमने नू कहाणी है भाई, उठे तो एक भी तिल कोनी जाएगी। अर फिर इसका और आपस जमा मुंह पाट जाए। अरे एक बात बताओ ना, या 15-15 सूट मांगण लाग रही सै, अर चार पांच ननद के, सासू के, बटेऊ के, छोरे के न्यारे रह गए। कौन सा इसने छोरा का ब्याह धर राख्या है जो आपां बादशाह भर के आवां? नू स्याणी मैं बताऊं तने, मैं पीहर का तो सारे लोभ कर ले, सूट का लगा ले और क्या तो है स्याणा लोभ करया करे है हिसाब सिर का। इब एक बात बता, काल ने या छोरा का ब्याह धरेगी, उस टाइम भी और बड़ा मुंह पाड़ लेगी या तो, उस टाइम तो टूम ठेकरी भी चाहिएगी। भाई अपना ब्योंत सै उसा करांगे। तो उस खातर मैं कोन्या नाटदी ने, मन्ने नू बताओ, आज तक कोई भी काम करया है किमे देण लेण कमी छोड़ी है के आपां ने? किमे इसने भी तो सोचनी चाहिए। और अच्छी ठाडे घर में ब्याह राखी सै या, अपने तो घणा ठाडा ब्योंत सै उनका। वा कमी कोन छोड़ी जिब्बे तो वा तो दुखी कर रही है। के दुखी कर रखी है स्याणा? नू राई भी वही दिन है, नू कोन बेरा इनका कितने खर्चे हो रहे हैं। हैं? वा कोन्या समझदी ना, नू बताओ, अपणा विश्वासण छोरी हो रही है, काल ना उसने भी ब्याह आवांगे, आपां ने किसी चीज की जरूरत कोन्या पड़ेगी के? वो छोरा ब्याह आले इब भी कोनी उतरे रुपये, इब भी रह रहे एक दो जने के। जिब्बे कहूँ सूं, वा नू कह थी, इबे तो मेरा भाई जीवे सै, तम बोलण आली कौन सो, तो अपना हिसाब से बात कर लियो। कड़े तम वा कह दे और उसकी बातां में आ जाओ और चल भाई के चाल करवा दुआ ल्याऊं तने। भाई मेरे पास कोन नाट्या जाना, जिस तरह करेगी उस तरह ठीक सै। बावले ना बणो ना, घर कानी देख के चाल लियो। अरे एक बात बताओ, ये अपना मनजीता है, इसका भी बालक सै पेट में है, कल न भगवान ना करे, बेरा ना कड़े के रुपये लाग जे, आजकल का बेरा ना है, पहलां आले से जापे ना रह रे। तो आगे आली ना सोचे तै? आगे आली क्यों ना सोचूं, मन्ने सारी सोचनी पड़े है। ठीक। ये अब पहला आगे की सोच सोच के तो है ना, ये देख लियो, घर दांव चालण लाग रहा है। अर जे घणी ए थारे दिक्कत है ना, मैं तो किमे कोन्या कहती ने, अपनी भाभी ते बात कर लियो, जुकर जीजी कहेंगे उसे ढाल करूंगी मैं तो। फिर वा कह उसे ढाल, सारे उसे ढाल करे हैं, जिस तरह वा कह दे, उसके खिलाफत क्या भी चालां की? हाँ, तो बस फिर ही जिस ढाल जीजी कोई फैसला ले लेगी ना, भाई के तिवल देणी है, के सूट करने हैं, के बटेऊ के करने हैं, उस हिसाब ते चाल लियो। सीधा कह दियो, भाई देख, मन्ने भी यही बात कही थी, मैं जीजी संभाले है सारा किमे, और भाई जीजी ये करेगी ना, उसे हम तो जीजी का गेल गेल सां। यार चोखा एक के होई, भगवान ने एक के दी, जे इस तरह आप बोलो तो मन मानना। दो चार होवे ना, वे करे भी कोन्या। कोई बात कोन, क्यों तै खामखा, ठीक है, राजी राजी भेज दियो। हाँ, चलो, ठीक सै, आज रोटी खा लियो, रोटी खा लियो पहले। ठीक सै, आ जाओ। देख कुकर मस्ती में आ चाली, मिल गई तने फुर्सत है? तो माँ, बाला कान जा रही थी मैं तो। तू घणी बाला धोरै बैठी ना रहा कर। तो के बात तू जाणा कोन्या? तो फिर के बात होगी भाई, को बार बैठे बूढ़ी लुगाई है, दुख सुख की बतलाई, बेचारी टेंशन में हो रही थी। मन्ने बेरा तो वा टेंशन में हो रही थी, फिर मन्ने नू बता, उसकी बहू का सुभा का बेरा अंदर है, तू तो जावा राजी खुशी, वा के बेरा के नाम लगा दी तेरे कतरे। हाँ, नु क्यूकर नाम लगा देगी? थामी कोन बोलण ने, थम बता दियो। हाँ, हम बता दें, किस किस की गवाही देंदे हांडां के पाछे? तो माँ तै पूछ ले, मैं बता गई थी, मैं बिना बताए ना गई, ठीक सै? अर इबे गई थी। तन्ने पूरे 3 घंटे हो गए नै, इब्बे गई थी। तो के हो गया, हम बतलाण लग गए अर माँ के सिर में तेल घाल आई, हाथ मार आई सिर में बस, और तो के है, बूढ़ी लुगाई की सेवा करे तो तन्ने बेरा कोनी कितना पुण्य लागे है। यो सारा पुण्य कमाणा तो तेरे में लिख राख्या है के जुम्मे। तो भाई नू बता, कल ने मेरा ब्याह कर देंगे तो कोई तो याद करेगा कि भाई हाँ, तो फलाणे छोरी थी, आ जाया करदी कहंदी। भाई एक बात तो सै, जब कल ने तेरा ब्याह कर दे, मैं तो सुख पाऊंगा। अच्छा। हाँ, नू खाज के करे है, डेरे हो रहे हैं। सब तै घणी याद तन्ने भी आवैगी, ठीक सै? हाँ, कि ठीक सै, कोई नहीं, ठीक उसके लड़ घुल लेंदा मैं। मैं तो नू सोचूंगा, ठीक पंडा छुट्या, रांद कट गई छोरी की। हाँ, इबे का है, पाछे रोगा ना कुण में बड़ बड़, पाछे बुझूंगी तेरे ते मैं। तू के मन्ने देखण आवैगी, कुण में बड़ के रोऊंगा, छत पे बैठ के रोऊंगा? नू तो मन्ने बेरा है मेरे भाई का। अरे, होई कोनी के? हाँ, डॉक्टर के ले गया होगा तू? दो बार तो दिखा ल्याया। फिर दोबारा कोनी जाणा था, उसने के कही थी? दोबारा नहीं, चौबारा बोल। हाँ, तो वो हाँ। जाणा था ना, तो कोनी ले गया ना, तो बस फिर मैं हांडण चल गई, मैं ठीक सै, इसके भी याद कोनी। अर चल, हाँ, चलांगे। तेरा हांडणा पूरा हो जाए तन्ने। तो मैं हांडण तो मैं इब्बे गई थी, तू कह दे तो मैं कोनी जाऊं रे। छोरी, मैं कहूँ टेक ले धरती पे पैर, किमे बात नहीं, तेरी जांदी के तेरे पायां पे ना खड़ी मैं, मेरे पायां पे खड़ी हूँ। ये मतलब ठा के ना छत पे बगा दूंगा। हाँ, ठीक सै, मैं छत पे जाऊंगी। चढ़ना कोनी पड़ेगा, पैड़ियां में चढ़ा दे मन्ने। हाँ, किमे तो रहण दे, खामखा और दर्द हो जाएगा। लाडो, मैं तन्ने ना आराम तै समझाऊं सूं, उधर ना जाया कर तू। बालण नै आड़ै बुला लिया कर, किमे बात कोन्या, जै तेरा घणा मन सै ना। और किमे, फिर तन्ने बेरा कोनी, ये नू कहेंगी, हाँ, रोज रोज आण लागी, के बात सै, के नहीं सै। कौन कहेगा? ना तो माँ कहवै, ना काकी कहवै। बुआ री। बुआ तो 2 दिन की मेहमान सै, चली जाएगी। 2 दिन क्यों, कै दिन हो गए उसने, आपने दिखा कोनी जाणा भी। बेरा कोन्या, बुआ तो कब्जा करके बैठ गई जमा ए, पैर जमा राख्या है। तो इसकी बहू भी याद कोनी करी के इसने कि माँ तू घरे आ जा, नू आ फलाणे दिक्कड़। अपणी माँ बिना तो ना अपणा 1 मिनट भी जी कोनी लागे। तै नू कहा करे, हाँ, सांझ नै घर नै आ लिए, चाहे कित्ते जाया। हाँ, फिर? तो उस वाले करते, बोले, "माँ, मैं अमेरिका जाया हूँ।" बोले, "बेटा, जाया चाहे कित्ते, सांझ नै घर नै आ जाइए।" हाँ, बस। अमेरिका जाणो तो उसका बाप की फ्लाइट चालै सै। हाँ, तो ये भाषण मन्ने मत ना दे, ठीक सै? अर को बार मन्ने आराम कर लेण दे, मार की। के हलवा क्या ही आराम कर लिए? तो बता एक बारी। फिर घर ने भी किमे काम कोनी था, मैं जाए तो किमे जुल्म थोड़ी ना हो गया। ठीक, तन्ने तो ये बकवास आवै, आगे पीछे गेल लाग्या रहे। तू मेरे तै ना एक तो पैंडा ना छुटाया कर, ब्याह पाछे मैं ना देखण आऊं तन्ने। तू पहले मेरे ब्याह कर दे। जै मन्ने है ना, केले की रेहड़ी लगांदा, उस गेल ब्याह करणा हो तेरा। उस गेल कोनी जाऊं मैं। तो? उस तै भी नीच होगा ना, उस गेल जाऊंगी। ठीक सै, दोनों जने हांडी जावांगे। वो कह तो कबाड़ चुग दे। और कबाड़ चुगांगे, हम तो भीख मांग लेंगे। एक बार रुक्का मार के दिखाइए, कबाड़ मारिए एक बार रुक्का। सारी फील ना आया करे मन्ने, ठीक सै? हाँ, चाल तू, मन्ने तो यो काम सै। हे भगवान, इस छोरी का कुकर भला होगा, बेरा कोन्या, जी भी कोनी लागे इस बिना। कितना रंगा बोल गेरा उसने। मंजीता। हाँ माँ। के करे तू? आए माँ, बाल्टी में अड़ंगा था अर मैंने सोची इसमें गेर आऊं। ए, तू रहण दे, ताहला भर के मैं ले जाऊंगी, घेर में जाऊंगी जे, तू अपणे घर आला कर लिया कर। घणी ना टेंशन लिया कर तू इस ढाल का काम की, बटोड़ा की, गोबर की, भारी की, न्यू लागी रहेगी। हाँ, मेरे ही दो जनी बाहर करण ना बिटिया। यो तो मैं गेर आऊंगी। हाँ। मन्ने तेरे ते एक बात करनी थी। कर ले, के बात करेगी? माँ, हाँ? मन्ने नू सुनी है। हाँ। देख, आपां ने तो अपनी ओड़ ती बुआ का बतेरा कर राख्या है। हाँ। पर चाची नू कहती, 15-20 तो सूट मांगे है, 2-2 हजार आले। मुकलावली जागी या, इसने तो सदा ही न्यू डंगे करे। घर का तो देखा ही कोनी है, अभी इसी के लांबी चौड़ी कमाई है, खुड पाड़ी जा है। तेरे अच्छा, इन्हें तो लाबू है, वो काली कोसा बैठा है। नू कहे, जो जो चीज मेरे चाहण की है ना, मैं सारी दुकान पर ते जाकर हाथ लगाऊंगी ना, वा चीज दिवाइयो, वे लेके आऊंगी सारी। ओहो, के बात नू कहे, सारी उम्र सकी कोनी सके नू कहे, सारा ढोना ला लिया। तू तन्ने छोड़ी ने, किमे ढंग सिर के लत्ते कपड़े ल्याऊं दिया हम दोनों बाण। वो छोड़े ने, अरी भी तेल दे भी हुंजण लागी। तो माँ चाची किते तो आदमी सब्र करे, इसका तो किते धत डे करे, इसका तो किम्मे दे दियो चाहे। हर एक दिन माड़ी इसके तो नाट जाओगी, दिन बदनाम हो जावांगी सासू बहू सारी। माँ चाची ने तो नू कह दी, हाँ, कि म्हारे तो घर में वाए बड्डी है, तो वा आपे देखेगी उसने के देणा लेणा है। ठीक सै, मैं आपे कह दूंगी, और तू भड़क ना ले, और तने कौन है तो एक सूट काढ़ लेइए तू, ठीक सै ना? माँ, सूट तो मैं एक के दो भी दे दूंगी। हाँ। वा बात है, भाण बेटी ती है ना, अपनी ओड़ तै जे किम्मे दे दो, जो हाथ ती छूटे वो ही बढ़िया। हाथ ते तो छूटे वो ले कौन जाया, पर माँ, यो किसने बताया कि मांग मांग ल्यो, ब्योंत ते फालतू ल्यो? मांग कड़े, वो पाणी आली वो जरीकन सी कोनी ले रखी अपणे या? हाँ, हाँ। कैंपर। न्यू ली, इसने खराब ना करे भाभी, माँ के करेगी? न्यू ली मैं ले जांगी। एक छोटी बाल्टी थी, पाणी काढूं थी, न्यू ली इसने भी ना छेड़े, माँ के करेगी? न्यू ली मैं ले जांगी। बता, इसका घाटा सै के क्यां का? ए, यो घर और इसमें जो सामान है, यो सामान, उसका सारा नाम करवा दो। या भूखी कोनी है, लालचण सै, लालच सै इसका, अर शौक सै, न्यू सोचा जाणे तू ले जा ठा के। अरे वो ज्ञान कोनी, भई आड़े के बर्तन चाहिए कोनी, चीज तो उरे भी जरूरत होगी चीजां की। इब नू कह्या करे, बुढ़ापा आ रहा है के इसने ज्ञान आया ही ना है इब तई। इतना तो हमने भी ज्ञान है कि जो भाई भाभी हाथ तै छोड़ देवे ना, वो ही ठीक सै, वो ही लेके अपने घर ना आ जाए। या छोटली लाडो कोडो सै अर बोछड़ली सै या। अर इसने इतना ज्ञान कोनी आया सै, भाई पीर में इतना कोनी करया करें सैं। क्यों पहले बालकपण में थी ना, उसी आज सै या तो। या कोनी बदले मेरे विचार में तो। न्यू ही रहेगी। बेरा ना माँ, जानबूझ के कर रही है कि सच्चे में ज्ञान कोनी। जानबूझ, ज्ञान की इसका बोछड़लापण सै, लाडली है, जाणे इब भी न्यू ही करी जा तू। न्यू यो ज्ञान कोनी बदल्या इसका, जिसी घरां थी ने, वो ही न्यू का न्यू चाल रहा है इब भी। देख माँ, खाण पीण ते तो था ठीक, चाहे म्हारी ओड़ ते किम्मे बनवा लो रोज, चाहे हलवा खा लो, म्हारे कोई आट कोना। पर ले वो जाओ जो हम अपने हाथ ते छोड़ दें, हम के भूंडा देंगे माँ? कोई बात कोनी बेटा, तमने किमे कही होगी, तम कह भी ना दियो तेरी बुआ ने, मैं आपे कह दूंगी। ठीक सै ना, मेरे आगे तो बालकां वर्गी सै। हमने तो मैं इसने तो दबड़का दूंगी तो मेरा बुरा मानना ने, अर कह दूंगी तो बुरा मानना ने। अर बेटा तम बुराई ना लियो, नू कहा करे बुआ भाण आया करे सै घरां, हैं? माँ, हमने ना तो किमे कही सै अर ना किमे कहां, बाकी अपनी ओड़ तो या ही कोशिश करांगे कि जो मांगे है वो दिया जा। मांगे हो तो कोनी दिया जा बेटा, इस मुंह वाले अत्ता फालतू तो क्यां तै भरे वो? माँ, घणा ना तो आधा पद्धा तो करके देंगे किमे तो। न्यू करण के, देण ने तो लेके उघाड़ी घालांगे, हिसाब का देंगे, लत्ते कुर्ते भी देंगे भाई, जुत्ती चप्पल भी ल्या के देंगे भाई, चूड़ी चप्पा रहे, सो यहाँ यो होया करे बेटा। एक देखे ना माँ, हाँ। पड़ोसियां के बालक भी साबे दिन रोए जा हैं, बेरा ही नहीं किमे काम बने है कि उनके ना बनता। मैं भी बाट देखूं सूं, म्हारे भी बालक जो ची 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 करे, हैं? ना तो के साबे दिन रोया करे बालक, बालक तो हंसता खेलता सुथरा लाग्या करे। ये तो बालक कोई रोवे, कोई हंसे, कोई खेले, न्यू रहा करे बालक तो, कोई पड़ जा, कोई उठ जा बावड़ी। ना माँ, इनके तो बहुत आल करे हैं और किसे टाइम ना चुप होके देते। कोई बात नहीं, बालकां ही बात है, गधा मारी लात। गेर आऊं हूँ यो कूड़ा। ये तू के करे यार, के मैं तने कहण लाग रही, भर दिए इसने। अरे ताहलम घाल के मैं सार न जांदी ले जाए। आ जाओ, पहले मने बेरा तमने चाय पीनी है, चाय बना के। भगवान। मेरा न मानने की कोनी इनमें, इनमें भी 3-3 हजार के तो सूट हो गए, 6 हजार के, और सिमाई रहेगी न्यारी, 7 हजार में पड़ेंगे। मोनिका, मोनिका हो। हाँ भाभी। उरा आओ, आ जाओ, आ जाओ। ल्यो, हाँ। सिमाई ले आई हूँ थारी पसंद के, देख ल्यो। भाभी। हाँ। और एक दो बहू कर देंगी, दोनों सूट ले ले तेरे, 3-3 हजार के ले दिए था, कही थी भाई। दो ही दोगे? हाँ, एक दो बहू दे देगी, एक दो वा दे देगी। मने न्यू कही थी, 10-12 सूट चाहिए मने। 10-12 सूट तो बता कितने, वाणा तारणा है जानी। ले। राजी, संतोष है। आए बू, यो सूट देण की टाला कर दे रही है, 400 रुपया सूट मन्ने देख्या कोनी के? बुआ किसी बात करे है, 400 रुपया में आजकल के आओ सै? 1500 रुपया का सूट ले आई थी सिम्या सिमाया, मेरी माँ ने दुआया था इबके। ले फिर इतनी मान दे रखा तो तेरा राख ले तू, मैं के करूंगी इसका? ना स्याणी, न्यू क्यों नहीं करया रे से, सॉरी। ना भाभी, हाँ भाभी। ले, वो सिम दिए थे सूट उसने, दे रखे थे ना सिमा ने। ये ले, सारे सिमा दिए तेरे। हाँ। सिमाई भी को लागण दी स्याणी। ले। राजी तो। इसमें मेरा है। सारे सूट इसे से दिए, ये धेला के कोनी एक भी। हाँ, वो धेले क्या तो कोनी। ना भाभी, ले, मैं तो एक भी ना लेती थारे सूट, एक भी बढ़िया कोनी है। करण लाग रही है, ये सूट तो तेरे तो दिखा के फिर इस मान दे के आई थी। तो भाभी देखिए, इनका एक भी पसंद कोनी मेरा तो ये। ले भाभी, सारे रख लो। हाँ भाई, जाण की तैयारी कर ली। तैयारी तो कर ली, पर नू कैसे देखिए, मन्ने तो इससे सूट दिखा के लेके गई थी, नू बोले, "हाँ, ठीक सै भाभी, चल दे आवां।" भाभी, ये भी ना नुकर करण लाग रही है। भाभी, तने ये सूट बदल दिए, वो तो बहुत सोहने थे, कढ़ाई में रमझम थे, और ये देखिए, 200 रुपए के सूट भी कोनी। आओ, तम न्यू किस तरह करो सो? सूट देख ले बेटा, किसे एक सही है, देखिए। ये बुआ, सूट तो बढ़िया है। बेटी, तन्ने भी अच्छे लागेंगे ये। बड्डा के बीच में ना बोल्या करे, उरा ना आ जा। इब तो उन्हें बताओ, 3000 का तो यो सै, और 3 का यो सै। ये तो मेरा हाथी ले आई सूं मैं आप। अरे, 1500-1500 रुपया के दोनों सूट ये सै, ये संतोष ने भाभी, पागल ना समझे, ठीक सै, 1500 के सूट कोनी। हाय, सारे दिन एक से कोनी होंदे बेबे। Our new है, इतना ब्योंत था म्हारा, इतने दे दिए इनने। भाई, घर का ब्योंत आण ने के कमी है अपने क्याहें की? अच्छा किल्ले रहे, अच्छा कमाण लाग रहे, बता कमी क्यां की रह रही है? आओ। अर ऊं गरीब कहे जाओगे तो कहे जाओ भाई। थारे के कमी सै, न्यू बताओ, नणद थारे ने, न्यू बताओ, छोरी थारे ने, छोरा भाभी, छोरा। ले भाभी, मेरी तो नणद होंदे होंदे मार दी तन्ने तो। होंदे होंदे मार दी वा, अर मन्ने गोद ले राखी, के हो गया? अपनी तै बढ़ के राखूं हूँ मैं उसने। बुआ, वा तो ठीक अपनी तै तो बढ़ के राखे है। तू मन्ने न्यू बता दे, फिर उसने तू 2-2 हजार आले कितने सूट दे दे है? बेबे, जो चीज का हाथ लगा ना, वही चीज दूं मैं उसने, कदे मना नहीं करती, जो करीब तेरी माँ करण लाग रही। तो माँ और ने के कर दिया? जो चीज मांगे है वो सब किमे ल्याके तो देण लाग रहे हाँ। बुआ, दुआ तो तन्ने भी द्यां, पर नीत ठीक होणी चाहिए। हाय, थारे सब किमे होंदी, फिर लोभ में आगी। मोनिका, तेरे तो नौकरी पेशा काम सै, छोरा भी तेरा नौकरी लाग रहा, अर बटेऊ भी नौकरी लाग रहा है। म्हारा कितना ब्योंत सै स्याणी? क्यां तै कमी है भाभी, सब क्यां की मौज सै, पेंशन लेण लाग रही, वा कित जावेगी? म्हारा सब किमे है तो किमे कोन देओ के? टाला कर दो, मैं तो चली जाऊंगी। बुआ, किसी बात करो तेरे एक भतीजी भी है, इसका नहीं भी देख ले। मेरी भतीजी है ना, तो सब क्यां की मौज है मेरे घर में, क्यां की कमी कोनी। ले, ले, ले। नहीं करया करते, जो देना हो ठीक सै ले, 500 रुपये। ले भाई, तू भी 500 रुपये दिखाण लागे, 500 रुपये में बाळक कोनी खुलता। ले। बाबू, दो नोट दिखण लाग रहे ये। हाय, मैं तो लको के दूं था 1000 रुपये ये, तन्ने भाई, 500 कह दिए। इन्हें दिख गए, तेरी गोज में घाल ले, मैं कोन लेंदी थारा 1 रुपया भी। देख, मैं तो न्यू चली जाऊंगी। स्याणी, न्यू नहीं करया करे सै। मेरी तो लाज रख दे, मैं तेरी माँ के समान सूं। भाभी, लाज रखण लाग रही। अरे। अर जीऊंगी ने, इतने मेरी नणद ने न्यू कहा करे, लत्ते ते कपड़े ते क्यां तै ऊणी कोन रहण द्यूं। तो भाभी ऊणी ना रहण देंदी, तो इब के देओ हो, यो देख लियो ना, दिखांदी हाण में लुगाइयां ने शर्म आवेगी उड़ै। मोनिका, कम से कम न्यू तो देख ले ना, कि के खर्चे कोन्या ना घर में, अर तू मांगे है ना वा चीज सारी पुगाण लाग रहे हाँ तेरी। अर ते ब्याही थी तन्ने, जिब भी तो हमने कोई कमी कोन्या छोड़ी, इतना तो किसे ने नहीं दिया होगा, इतना दिया है तेरे ताई। मानू भाभी। ए, वो राना ये। ले बुआ, ई भर जाएगा तेरा। इसा के देगा भाई, मेरा भोभा भर जाएगा। बुआ, इसमें सै जमीन के कागज, तेरी के, कदे सोचो म्हारली भी नाम करवावांगे। फिर के देण में दे दिया भाई, मेरा हिस्सा वो दे दिया। हाँ, सुण तो ले पहला पूरी बात है। तड़कै छोरा का ब्याह करे ने, वो बात लिया करे, इन कागजां धर दिए। अरे मन्ने बेरा था इस बात का, तो मन्ने जमीन दे दो ना, तो भी मेरे भाती ना आणे थे तम। ठीक सै भाई, यो हिस्सा दे दिया मेरा, इस तै पूरा काम बन जाएगा और मैं चालूं सूं। हाय बुआ, जांदी जांदी एक बात और सुण जा, आगे इस घर में ना दोबारा पैर टेकने की कोशिश ना कर दिए। भाई। इस घर तै तेरा दाना पानी उठ लिया। अमीन, किसी बात करण लाग रहा सै? इस घर की बेटी है या इसका काकी, ठीक बात करूं मैं। जो छोरी अपने घर में हिस्सा ले ले ना पीहर में, उसका पीहर में कोई काम ना होंदा ही बे। कोई बात कोनी स्याणी। फिर बुआ है ले तो जान दे। बुआ लखण सै। कोई बात कोनी, आवेगी जावेगी, हम जीवां इतना आइए जाइए, जुड़े पुगाओ सै तन्ने द्यांगे। कोनी। और ये भी ले जा, और ये सूट भी ले जा। ना, रख लियो, मन्ने के कहना इनका। सूट मां नाक तलै आण दे कोनी अगली के, थाम ए सूट दो हो। तम यो के करे बेटा, जमीन दे दी इसने। माँ, मन्ने ठीक करे है जो करया सै। मन्ने बेरा था मेरी बुआ घणी लालची सै। अर इसका लालच उनके नाम थी, इनने तो कागज ल्याके दिए हैं बस। बेटी, वा बात तो ठीक सै, फिर बेटी जमीन लेके घर तै चली जा है ना, माड़ी बात सै। सुन मेरी बात। जी। हाँ। मेरी बुआ ने यो लालच है ना, घणा दुखी करेगा। इसने के करा, दुखी तो आपां ने करा रहूं, तो तमने ठीक करया। जमीन जितना त्या हूँ लेगी। माँ, आयोड़े का कदे अनादर तो करा कोनी। आवेगी तो सिर माथे, अर ना आवेगी तो अगले की मर्जी है। घर सै उसका, उसने कोई कोनी मना करता। बेइज्जती वाले काम होगी बेटा। या उन मन सै, जो लालची बुआ है ना, वा सै या। किसी बुआ सै? अरे सूटां धर दे ठा के ने, अपने अपने फिटिंग करवा लियो। ये सूट भीतर ने धर दे और जा जीजी खातर चा बना दे। ए बेटा, करड़ा काम करया भाई छोरी ने तो। न्यू भी कोई करया करे, के के लेके मन नहीं तो, चाय घूंट बना दे मेरे खातर, जा। बनान तो लाग रही है बहू, काम कर मैं और। पहले 10 रुपये दे देंदा ना, हो जा है। तो भी ले लेंदी। अरे 1000 रुपये दूं था, उल्टे मारे बगा के। 10 रुपये तो न्यू ले लेंदी, मैं दिया करती ने 5, 5, 7, 6 हजार, जिद ले लेंदी। ओट में दिया करती मेरी माँ। हाँ, मन्ने के बेरा था यार, न्यू काली नागण बनेगी। घाल ले ने उल्टे गोज में। करड़ा काम कर दिया। मैं कहे सर बोले, तेली पिलसण रे। हाँ, ठीक सै। यूं भी नाल दिन आ जाती पिलसण लेने।